पूनम, किस टाइम कही थी खेत में जाणा सै? माँ, कती आसंग कोन्या। अरे पूजा जीजी जा तो रही है खेत में। पूजा जीजी करे होगी सब किमे, वा ए तेरा नाम का खा लेगी। माँ, सबेरा तै उल्टी लाग रही है मेरे, बेरा ना के हो रहा है। किते तेरा जी ना लिकड़ता, किते तन्नै मौत कोनी आवै, आड़े मेरी छाती पर चढ़ा रहेगी। माँ, जब मैं डेली जाण लाग रही खेत में, आज बहाना क्यों लगाओ थी, नू तो सोचो, सच में तबीयत खराब है मेरी। तन्नै तो सबेरे घाम के चौंधा के दिख जाए बस, जिते ताण की सो ज्या सै। अर स्यूं हो, उस दिन सब तै आगे चालेगी। क्यों तो जाण जा ना, अक आज घाम सै, आज तो सोणा सै सारा दिन। ना माँ, इसी कोई बात कोना। बेरा ना आज जी अजीब सा हो रहा है, उल्टी सी लाग रही है। तेरे उल्टी ना लाग रही है, उल्टी म्हारे लाग रही सै। ठीक सै, करे लापसी सै मुंह नै, शर्म ए कोनी आवै जमा ए। माँ, मैं कर लूंगी काम, और घर का सारा काम मन्ने ही तो करया है। पूजा जा। तन्ने करया घर का काम, तन्ने करया घर का काम। देखिए हाल, कुत्ता बैठा वो भी पुंडली मार के बैठा है, इतना गंद खिंड रहा है। माँ, मारो क्यों हो फिर? तो बिना मारे तो सुधरे तो कोनी। कर लूंगी घर का काम, मैं तो करना है, छोटी सी बात पर लियो सो हाथ ठा दो सो। स्यामी ना बोले, समझ गई? बहू है तो बहू बन के रहो, सासू ना बणे। माँ, हम तो बहू ही बन रह्या, तुम सही ढंग से सास बन जाओ। पर मन्नै को मेरे ती ज्ञान ना सिखावे। अर नू देख ले किसका स्यामी बोलण लाग रही है। सारा बेरा। माँ, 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 ना, माँ, माँ, ना, ना, माँ। चबर, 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 चबर। मन्नै को मेरे स्यामी जबान ना लड़ाया कर, ना लड़ाया कर, ना फिर समझ में कोनी आंदी कहाणी। एक बार बोलूं, 50 बार बोलेगी। चुप होण का नाम कोनी। माँ, के मैं जवाब भी ना दूं, बोलूंगी ना तो फिर तू कहोगी तू बोलना कोना, फिर मारेगी। खेत का काम तो करना पड़ेगा और जाके नला भी करना पड़ेगा। तू माँ। बाड़ी चुगण की टाइम पे बाड़ी भी चुगणी पड़ेगी। माँ, मैं सारा काम करूंगी, नाटे कौन है, पर नू तो देख लिया करो, माणस की तबीयत खराब सै। म्हारी टाइम में है ना, म्हारी तबीयत भी खराब होया करदे, बुखार भी चढ़या करदे। हम तो किसे नै सुआई ना सेज के ऊपर, तड़का ही लिकड़या करदे, तारयां की छां बड़या करदी। माँ। और थारा रिया जादी, बटन दबा हो, जित चून पिस ज्या सै, बटन दबा हो, सानी कट ज्या है। हाथ तै पिस्या करदे, हाथ तै काट्या करदे, हाथ तै दूध बिलोया करदे। माँ, कर लूंगी मैं सारा काम। कर लूंगी, कर लूंगी, बस ये दो टप्पे सीख रखे हैं, और भी किमें आवे है? ना माँ, कोई जवाब कोना। मेरे जवाब तो उसे दिन खत्म हो गए थे, जिस दिन मैं इस घर में बहू बन के आई थी। ओहो, फैशन तो देखो, कानां में बाले पहरती आणी भी बोझ लागे सै। म्हारे बरगी थी, इतने इतने दामण पहरया करती, टूम पहरया करती, अर इब तो कानां में पहरती आणी भी डर लागे सै। 20 किलो तो सिर पे बोझ होया करता, और 20 किलो दामण में और टूमां में होया करता। एक थमने देखो, गल में मंगलसूत्र ने, पैरां में चुटकी ने, के हाल बना रख्या है यो? फिर मेरे सामने किमे कम है ना, तेरी आरती तार ल्यूं, मंदिर में सजा दूं तुम्हें। माँ, नहाई जब काढ के धर दिया था, इब्बे पहर लूंगी। जिसका भगवान रूस जाया करे ना, इस हाल में तो वा भी ना रहे। तेरा तो होंदी सुहांदी क्यों मेरे बेटे ने मारण लाग गया मनहूस है। माँ, इब्बे नहा के आई थी मैं, जब काढ के धरया था। फिर क्या बोझ लगा था तने? पहरण लाग गई, इतना तो हमने बाहर ने बोल ली। अरे वे, ठुट्ठी मरोड़ है, पाणी आ जैसे 2 बजे लाग्या करती पाणी लेण में। आज भी नहा के ना, हमने तो गर्मी बहुत लागे सै, लत्ते काढ के बगाण न हो रही सै। ओ, गर्मी, ओ, गर्मी। गर्मी होगी, चाले हो गए भाई। हम तो लुगाई ए कोनी थी, जिंद थी भूतनी थी हम ही। जब ये माँ। इस हाल में मन्ने आग नहीं पाणी चाहिए। कोना पाऊँ माँ, अर तुमने खेत में ले जाने, मैं आ रही हूँ, मैं कर आऊँ खेत का सारा काम। करना पड़ेगा, खांदी कोनी, गेर में धरा सै, सब तै ज्यादा गिटा सै। मुंडी सूरी की ढाल कर्रा कर, कर्रा कर चाली जा सारा दिन, मुंह लाग रहा दिखाएगा, बोला पेट कोई सा, मुंह सुई सा। सत्यानाशण बेरा ना कड़ै करम में धरी थी। मर जा डूब के किते, कुआ जेरा पांदा हो तो। तो डाला भी आड़े गेरना था के, अरे गोबर कित गेरूंगी? देख, मैं थोड़ा बहुत तोड़ दूं इसने, आड़े जगह हो जाएगी। पूजा है? हाँ, ये चल। के करण लाग रही है? ये बेबे, आड़े गोबर गेड़न ने जगह कोनी, तो डाला पड़ गया। मैंने सोचा थोड़ी बहुत तोड़ दूं इसकी लाकड़ी सी। ए, दरखत तो भतेरे पड़ रहे हैं, तूफान कोनी आया था? हाँ। कितना जोर का, बहुत नुकसान होया बेबे। जड़ा देखा नी, ओड़े कड़े तो किमें टूट रहे, कड़े किमें टूट रहे, कई तो खंबे भी पड़ गए। ये बेबे, मैंने भी देखी थी, टीवी में आ रहे थे कि देखी किसे का करंट लग गया, कदे किसे के। तो फिर खंबे पड़ेगे तो तार भी टूटेगी, करंट भी लागेगा। ठीक तो सो बात है। समस्या हो जाए। तू और के काम आई थी? काम मने के काम है, बड़ी हो रही है, मैं कदे काम करदी देखी है? नहीं। कित काम करती देखा थे, अर मिलाए कित थे, म्हारा तो सारा दिन काम में कोन खत्म होंदा। हाँ, काम तो के खत्म होता, तम तो तेरी सासू तै डरो ही इतनी हो, तेरी सासू काम ही इतना बतावे, सारा करना पड़े। मेरे जे तेरे सासू बरगी हो नी, एक दिन भी घर में ना रहूं, टप देणी झोला ठाए अपणा घरां जाऊं। इब के करूं चंपा, शर्म आवे, इब झोला ठा के कुकर जावां। अर बेबे, वा तो दाब तले राखे है तो रहना पड़ेगा, काम तो करना ही पड़ेगा। क्यों बेबे, के बात, दाब तले क्यों रहना पड़ेगा? काम तो करो ही हो घर में, कह भी सको उल्टा। तन्ने कोनी बेरा चंपा, जब उल्टी बोलण की तो दूर की बात है, जवाब भी दे द्या ना, जद भी मारण भाजे म्हारे। ए बेबे, थारा तो सुथरा काम है, मैं के कह सकूं? फिर नहीं है, म्हारा तो बहुत बढ़िया काम है, सासू बहू राजी राजी रहवां, सारा काम बढ़िया करां। किते जाणा हो तो मेरी सासू आपे घर का काम कर ले। मन्ने तो न्यू भी सोच कोनी भी घरां जाणा है, मेरा काम रह जाएगा, न्यू रह जाएगा, कोई टेंशन कोनी। तेरी तो किस्मत अच्छी सै बेबे, जो तने इसी सासू मिली। एक म्हारी है जो माड़ी किस्मत में इसी सासू दे दी भगवान ने। एक तेरा जेठ देख ले, कितना ध्यान राखे मेरा, न्यू हाथा पर राखेगा, कोई काम कोनी करण दे, मेरा बंडा भी आपे कर ले। अर एक थारा घर में देख ले, कोई कदर नी, किमे कह लो ताम, इस कान में सुनेगे, इस कान में कर काढ़ देगे। के नी होया करे आदमी। के बताऊं, उन्हें तो बतांदे हाण भी डर लागे सै, जब बता द्या तो वाए मेरी सासू के रोणे पिटणे, तम तो मेरे छोरे ने सिखाओ सो, थारा तो यो एक काम रह गया, तम के सोचो सो, मने ये घर ते काढ़ देंगे। ये बेबे इतनी लड़े सै, दिमाग के खराब हो जाए, इसते मारे हम तो चुप ही ठीक सां। ए बेबे, न्यू कितना दिन चुप रहोगे? देखिए, आई थी नी, झोटे बरगी सी तकड़ी तू, अर इब लिकड़े बरगी हो रही है। ए। देखदे हाण भी शर्म आवे, देखिए कुर्ते कुकर खुले खुले। के रोटी देवे सै बेबे, के करां? और जमा दो रोटी उसकी धर के जाओगी, दो मेरी, और काम ना करां ना तो वा भी कोनी देंदी। अच्छा है, इतना दुर्व्यवहार हो रहा थारे घर में। के बात, कहोगे रोटी ताम धरो, सब्जी ताम बनाओ, दूध ताम काढ़ो, फिर खाण पीण की कौन सी कमी रहेगी? उसका बस चले ना, एक दिन की रोटी पोई तीन दिन चलावे वा। अच्छा, मैं तो मेरे घरां गई थी, 10 सूट ले आई, चार पांच तो सिमा लिए, एक दो पड़े हैं। फिर ताने के बताऊं, तम तो दो दो साल ही कोनी जाओ घरां। क्यों, काम बतेरा रेवे, कड़े जाण ने टेम है। ए, टेम के था चंपा, जाणे कोन देंदी। तो लाले, ची जाण ना देओ, ची जाओ, कन्नी जाओ, थारा मैं के कह सकूं? बेबे, कहो तो कहेगी, ठीक सै, तेरे बोलण के दिन सै बेबे, बोल ले। बेबे, मैं बोलती कोनी, मैं तो मेरी बताऊं, इसमें तने किमे लाणा हो, ला ले। ये के करां, इब सासू ऐसी दे दी भगवान ने। देख, मेरे तो कर्म अच्छे हैं, जो मने इसी सासू मिली, इसा मने आदमी मिल्या, कोई चीज की कमी कोनी, जो भी चीज मांगो नी, फट देनी हाजिर हो जे। मैं तो भगवान तै प्रार्थना करूं, हे भगवान, बहुत बढ़िया घर बार मिल्या मने, इसा सब ने मिलो। एक म्हारी देख ले, किमे सामान मंगाणा हो ना, 10 दिन तक रोणे पिटणे करणे पड़े सै, और जद भी कोनी आवे वो सामान, और फिर भगवान जाणे के होगा हमारा आगे। हाँ, तम दो दो जणी हो घर में, के बात समझा कोन सकदी तम? क्यों इतनी डरया करो तम? डर के भीतर बड़ जोगी, के बात? ए बेबे, कौन मार खावे इसकी? के बात है, पलट के जवाब कोनी दे जाओ तारू? हाथ पकड़ लिया करो। या तो बात सै, पलट के जवाब कोन देंदी, हमने शर्म राख राखी सै कि मेरी बड्डी सै। अच्छा, तन तो घरां जाए ने भी कई दिन हो गए होंगे। ए जाणे कोन देंदी। परसों मेरी माँ का फोन आया था, इतनी रोवे थी, बोली, 2 साल हो गए तने घर ने कोनी आई, और फिर भी म्हारे तो काम, घर में इतना काम सै, कौन करेगा? मेरी माँ ने भी इतनी सुनाई बेबे, फिर मजबूर सां, किमे कोन कह सकदे। चलो, थारा काम ताम जाणो, मैं तो ओड़े संतोष होरे जाऊं थी, घी पूछ्या था 1-2 किलो, मैं देख आऊं किसा के। आजकल तने बेरा ही है, लोग मिलावट राखे, सुथरा होया तो ले ल्यांगे, जे नी सुथरा होया तो बेबे के जरूरी है, रुपये देणे हैं, फ्री में तो लेंदे कोनी। ठीक है वैसे। थारे कानी पा जाएगा के? ए बेबे, कित घी पावे था, वा मेरी सासू ओड़े दिखा दे सै अपने घर ने, अर किमे ओड़े अपनी छोरी के, आड़े के सूखे रोट भी कोनी खाण देंदी सूखे। ऊं भी थारे घरां जाण का के फायदा है, जे होगा भी नी तो भी नाटेगी, इसतै अच्छा मुंह नी लागणा चाहिए। ठीक। चलो। है वैसे म्हारा तो दिमाग खराब राखे सै, तू अपना क्यों मूड खराब करे? ना ना, मैं इतनी घर तै फालतू कोनी जो उसके लिए माथा मारूंगी। और न्यू है, उरे तै जाके आगे कविता धोरे जाऊंगी, चार सूट दे राखे सिमाणे, कई दिन की रांद काट दी मन्ने तो। ठीक करया बेबे, ठीक सै, ले तू जाया, मैं भी थोड़ा काम कर ल्यूं। ठीक है। अरे ये तू जद की चूड़ी पहन रही है, 6 महीने पहले देखी जद भी ये थी, अर इब भी ये के बात बेबे, ताने के जमा ए टेम कोन लागदा? ये टेम कित लागे था, सारे दिन काम में जुटी रवां सां, सोण का ही मसां टेम लागे सै, नू सोच नै। ठीक सै ले, गल गल में भी किमे कोनी, पैर लिया कर, भूंडी लागे। ठीक सै, के पैर ल्यां, वा सासू जीण देगी जद नै, सारा दिन दिमाग खराब करे राखे सै। रोटी खाण का तो आड़े लाले हो रहे सै, कित तै पैरूं थी मैं। अर एक इसकी सासू हाथां पर राखे सै कती, म्हारे तो जमा ए करम फूटे भगवान ने। अर ऊपर तै यो डाला पड़ गया, कित तै समेटूंगी सारे नै, गोबर न्यारा गेरना ल्याऊं सूं। थाली धरी थी, कड़ै गई बेरा ना। सौंदर्य। हाँ बाबू। के गिनती करे बैठा इनकी? इनकी कोनी करता बापू गिनती। तो? फाली धर के गया था उरा, रही पांदी कोनी। देख, कितना बावला बेटा है मेरा। अरे फाली धरण की जगह के प्लाट में घेर दे सुसरी ने। बाबू, जल्दी जल्दी में लिकड़ गया, वा म्हैस खुला के भाज गई थी। उसके पीछे जाऊं था मैं, फाली उरे घेर जाऊं, उरे घेर के काई तो उरे पांदी नहीं। और कोई ले गया होगा तो? ले गया, पांदी कोन तू। ठीक सै, मैं नू था। वो बाड़ी वाला किल्ले में पानी दुआ दिया तने? हाँ, एक धोरा करा गया उसमें तो। अच्छा। चलो ठीक सै बेटा, इनका बढ़िया फसल लाए जी भगवान की दया से। दाऊ सर देख रेख करांगे ना, तो बढ़िया लिकड़ जा जुगाड़। सही लिकड़ेगा, ठीक सै बाबू, बाकी भगवान की मेहर रहनी चाहिए। मेहर तो बेटा उसकी ही है, किसान ने तो वो है बचानी है, वो है मारनी है। पिछली बार मार दिए थे, पहला तो सही दे दिया, वो बारिश भी टाइम पे होगी और लास्ट में जान जानी वो ऐसा काम करके दे दिया, ना तो उसका पास में चुंडन जू और ना छोड़न जू। तो मन्ने तेरे ने कही थी ना, आजकल सरकार बीमा करन लाग रही, वो करवा ले, किमे ताऊ है, दो चार आने बावड़े हैं भाई। किमे कोनी आंदे बाबू, पिछली बार भी करवाया था, वो लारसा दे ही गए, बोले आवेंगे, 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 ईब लग कोनी आई, बता। उन्हें देख ले, सुल्तान और के कितने रुपये आए हैं, बेरा ना, म्हारे तो करम में लक्ष्मी सै कोनी, के हो रहा है बेरा ना। ये ना बाबू, वाही बात सै, ये 2 रुपये उनती दे दे हैं, वो बचोड़े उनती मिल जाए हैं, बस यह बात सै, जान पिछान होनी चाहिए। हाँ, यह बात भी ठीक है। मोदी ने इतने काम सुथरे कर रखे हैं, आजकल तो नौकरी भी छड़ देनी लागे, पहला रुपये मांग्या करते, 4 लाख चाहिए तो नौकरी उतनावांगे, और आजकल तो नौकरी सीधी लागे। ये म्हारा कानी बेरा ने क्या तो पड़ रहे हैं ना, तो मोदी म्हारा कान देखता भाई, किसानां के तो दिक्कत होने लग रही है, उनकी सुविधा खातर के चाहिए है। भाई, वो साल में 6000 रुपये तो दे दे बेचारा, ना किसी ने पहले दिए किसी ताई किसान ने, नू बता दे ने, वो चौन नहीं दिए किसी सरकार इतनी हाली, इब नू है अगला 2-2 हजार की किस्त तीन बार भेजे साल में, ये तो काम आ जाए घर में। चल। एक बात बता बाबू, हाँ। 6000 रुपया में पाला पाट जाएगा अपना, 6000 रुपया का एक बार में स्प्रे आ जाए। तो बेटा किसी बात करे तू, एक किसान सै के करोड़ों किसान सै, इब नू ला ले, 6000 आप ही ने एक ने देंगे परिवार ने, तो करोड़ों हो गए, तो उसके तो खजाना में तो घणे गए। बात तो थारी मानन की फिर है। बता, नू तो है कोन ले आप ही एक ले सा, बता, 20 करोड़ रुपया पीछे सी टीवी में आई थी खबर, 20 करोड़ रुपया बता उसने बट्टे से बता, 20 करोड़ रुपया थोड़ा हो के गाम के गाम भर से। 20 लाख करोड़ होगा बाबू। हाँ, 20 लाख करोड़ साची देख, मन 20 करोड़ कहूँ तुम्हें। 20 करोड़ तो अपना गाम गाम में बट गया। हाँ, तो फिर ला ले हिसाब भाई, वो के करे बेचारा, नू बता, कहने तो बतेरा लाग रहा, लेकिन भाई, नू कहा रे, ठीक सै, जो परमात्मा देगा, वो तो मिलना चाहिए। वाह, तो बात सै बाबू, फिर किसान रोवे तो रोवे किसने? भगवान ने भी नहीं रो सकता। क्यों? बोल्या, जो बुरे करेगा, उसके गेले तो ये भगवान बुरे करे, जो अच्छे करे, उसके गेले अच्छे करे है। बारिश नू हो है, बोले आखिरी टाइम पे, बोले जिसने किसी गेले बुरा कर रखा हो ना, तो वो उसके गेले हिसाब कर दे सुथरा। ये हम तो किसी गेले बुरा कर दे कोनी बाबू, म्हारे ती क्यों या इतनी तकलीफ मिले है, मैं तो नू समझ कोनी आ रही। बेटा, इब तो फिर भी जुगाड़ होने लग गया, ये ट्रैक्टर आ गए, सब के साधन हो गए, ना तो म्हारला टाइम तो ना मेरा किसा था, एक पैर में जूती पाया करती, एक में नहीं पाया करती, सारा दिन बळदां गेली लागे रहा करते, हैं? और वो गिरडी घुमा घुमा के चक्कर चढ़ जांदे, कोल्हू में बांध बांध के बळदां ने बेचारे उनकी खाल उतर जांदी आड़े ते। मने तो बहुत फर्क हो गया। मने भी देखोड़ी है, मेरे दादा हाँ। गिरडी रह रहा था और वो हाँ। मूंग होई थी एक बार अपन। देखे होंगे हाँ। कितनी मेहनत थी। अगर हवा की बाट देखी जांदी, आजकल मशीन आओ है, आध घंटे में काट कुट के ले भाई, गर्दनी मंडी में पहुंचाया हुआ था ना। पहले कितनी खराब माटी थी। हाँ, नू था, उस नाज में ताकत थी भाई। काम करने शरीर में जान होया करती। ये भाई, यो इसा खात खूत का चल गया बीजा का, बस पेट भरण आली ला ले, और ताकत तुकत कोनी रही। दूध हो रहा नहीं, घी हो रहा नहीं। तेरी दादी है ना, बिलवाया करदी ना। जब नू कहंदी, "आ जा रे मोटड़िया, खा ले जितना खाओ उतना।" नूणी खा गया था, नू मोट डले डले सो। अरे आजकल आला का थोड़ा हाथ दे पेट चाल पड़ा है। मन्ने तो इब कल है ना, बाजरा में खात गेरी है कोनी बाबू, और सुथरा लाग रहा है। या तो मैंने कह दी थी, या तो मैंने कह दी थी, मखा बेटा, इब कल खात ना गेरी, अपनी देसी खात ए गेर ले। जब जाई तेरे दिमाग में, चल थोड़ा हो जाए, कोई बात कोनी, मीठी बाजरे की रोटी इसी बनेगी, जब स्वर्ग में आ गए। बाकी मन्ने तो नू लागे है, इब कल या सिंपल खात गेरी ना आपां ने। हाँ। इब कल फालतू होगा बाजरा। वो तो भाई कुदरत की माया है, के बेरा भगवान सुण ले। एक खात गेरां है ना भी देसी, इससे है ना जमीन भी नोए रहे। और भाई यूरिया और ये डालां हां ना, इन तो फूक जाए जमीन, माता जमा घाव हो जाए सैं, करां के फिर। होड़ लाग रही सै, बोला उनको राजवीर के 60 मण होए, म्हारा 80 मण होने चाहिए। हाँ। या होड़ लाग रही सै भाई। नहीं ना, सी आड़ा 80 तो परां चले जा बाबू, कसूता गेरां खात, 1 किल्ला में गेहूं बोवेंगे, कम तै कम भी 15-20 कट्टा कोनी ओड़ आंदा ओड़े तो। ठीक इतने है। रोके हैं। अरे मैं तो उनसे यह समझाना चाहूँ, एक बात बताओ तामें, ये खाद इसमें गेरो हो, वो जहर हो गए है, जहर ना फिर काढ़ो हो, वो एक तामें मंडी में बेच के आओ हो, वो है सरकार मंडी में तो थारे ते कोटा में बेचे है, कोटा में तामें लेके आके खाओ हो। तो ये बीमारी कितनी हो रही है, ये क्यां तो हो रही है? और किसी के गोड्डे खत्म हो रहे सैं, किसी का लकवा होण लाग रहे, किसी का हार्ट अटैक होण लाग रहे, छोटे छोटे बालकां के हार्ट अटैक नहीं सुने थे, आजकल बेरा कोन पाटे, सुते सुते रह जाए हैं। हाँ, रह उन जाए। सुबह और के देख ले, वो छोरा के जवान कोन था, फिर उम्र हुई थी बेचारे की। इब तो ब्याह आला हो रहा था वो भी। वो तो बताओ अरे बेटा। देख ले सुबह का क्या हाल हो रहा है, बैठ गया वो भी खाट में। मैं नू कहूँ बेटा, इसा काम हो गया, इब तो कैंसर का बेरा नहीं, 100,000 म्हारे ध्यान सै इस भ्याणी शहर में दो अस्पताल होया करते, एक तो सरकारी और एक प्राइवेट। इब कितने चला जा तू, उड़े अस्पताल के बोर्ड लाग रहे सैं, बीमारी इतनी होगी, सही इतने डॉक्टर हो गए। सही कहे बाबू, एक बात बता, मेरे दादी जिया करदी, जद हने काकड़ी कुकड़ी होया करदी, इनके बीज हने राख में बोच के रखा करदी। हाँ। हैं, और अपने आप खेत में जाम आया करदे, आजकल जामा कड़े। गाजर भी देखने को कोनी मिलते किसी ने। चल ठीक सै, रोटी पानी खा ली थी के? मन्ने तो खा ली, तमने खा ली के? मन्ने खा ली थी। एक काम कर, अगर हो सके इनमें पीछे में चली गई हो, तो इन्हें एक बार ईंटां न परे न गेर ले के तो, और नीचे तार ले भाई, पा जा तो पा जा, ना और दूसरी फाली लिया एक बार काम चलाने में किसी के। मैं तो सोच रहा हूँ बाबू, उसने मिस्त्री ने पूछा हूँ, और इसकी ने चार दीवारी कढ़वाई दूं, यो प्लाट सा हो जाएगा, लुहाड़ डांगर डूंगर बन जाएंगे रात ने। बेटा, करया तो नोए था हमने, मैं एक पीछे न बना के उठड़ा हा, और तो भैंस बन जाएंगी। लेकिन के कराऊं, मिस्त्री ने मन्ने भी कई बार कह लिया, बोला, "ताऊ, टाइम कोनी, इब मैं फलाने लाग रहा हूँ, धकड़े लाग रहा हूँ, बेरा ना भगवान जाने, मैं हम रुपये कोन देंदे भाई तन्ने, हैं? इसी बात करने लाग रहा तू।" बाबू, ये ठेका पे ले ले हैं, चार जगह तो पीसे ले लिए, ये चारों जने उन तरफ बटाबट फोन कर रहे हैं, एक आदमी के चार तो बन नहीं सकते। तो चारवां का एक बंदा उसका करया, एक बंदा उसका करया, एक बंदा उसका करया, बस चारवां का काम चल जाए। अरे म्हारला टाइम ठीक था मेरे यार, दो टड़े छप्पर गेर लेंदे, नौ बंदी रहंदी, ठंडे हो रहा करदे हुए। ये भी पक्के। तो ताला लगा के किन्ने चाले? तेरा तो हो रहा दिमाग खराब है। दिमाग खराब, भीतर जाऊंगी मैं। कोटा ना आई गई थी। फिर काम बतेरे होवे। हाँ तो फिर नू थोड़ी ना, अगर जाके पड़ोसी आई बैठ जा। दो घड़ी बतलाना भी होवे। तू तो किसी के ला बोले कोनी, मन्ने भी कोनी बोलने देगे। मेरी बात सुन, मन्ने मार दिया इसका ताला। ठीक है, ये भी एक काम कर, ये भी दो चार ग्राम और जा। तेरा दिमाग खराब है। रोटी भी उड़े खाए ये। क्यों? तन्ने घर तो दिखता है कोनी। इतनी भी घर तै फालतू कोनी, सारा काम करके गई थी, दो घड़ी के बैठ गई, जमायन बोलण लाग जाओ तम तो। तो सही बोलूं मैं तेरे ते, ठीक सै, घर ना घर समझ ले ही। घर बस जा अपना कुकरे हो। न्यू बता, घर बसण ने उजड़ रह गए, इसा तो मैंने के गलत काम कर दिया। उजड़ रहा सै, देख कीड़ी चालना हटे, पूरा राज ले। हाँ, इतनी सोच भी रहा है, फिर तू ताला लगा दिया, या कौन सी बात हुई? तो सोच तो रहेगी। मेरी बहू सै, पड़ोसी है थोड़ी ना सै। रहण दे, इस ताला ने खोल दे, भूंडा लागे, पड़ोसी पड़ोसी देखेंगे नी, न्यू कहेंगे ताला मार के बाहर आगे बैठे हैं। तो दिमाग तो खराब हो ही रहा है। ले आ चाबी। देख, न्यू ज्यादा ना रुस्या कर। वा पूजा मिल गई थी, दो घड़ी उसके गेले बोलण लागी, बेचारी दे कितनी दुखी हो रही थी। न्यू बता नहीं तो के बेरा कोनी बटा, सारी बातां का बेरा है, तमने भी और उसने भी। किस बात का बेरा है? भी उनका घर में के चल रहा है। तो उनका घर का समाधान तू करवा के आओगी? मैं तो क्यों करा के आऊंगी? फिर पूछणा तो चाहिए, फिर भी आपणे कुटुंब के है। कुटुंब गया भाड़ में, ठीक सै। अपणा आपणे सोच ले, मेरा पड़ोस में सारे न्यू कह हैं, अक छोटी बाला सै या। छोटी, पागल हो रहा है, बाला तो चुगलखोर है। चुगलखोर सै। मैं चुगलखोर हूँ कोई? मैं किसी की चुगली ना करूं कदे आज लग। माँ बाला तेरी सासू लागे, मेरी माँ सै, बाला इस तरह जणू अपनी भाण का नाम ले सै। मैं तो सोचा वा परला बगड़गी बाला री, वा कितनी चुगलखोर है। अपनी माँ का जिक्र कर रहा हूँ मैं। फिर अपनी माँ का नाम लिया करेंगे, बाला बरगी हो रही है। थारा भी दिमाग मन्ने न्यू कही है कि न्यू कह है कि बाला की छोटा रूप सै यो। मैं छोटा रूप कोनी, ठीक है, बिना काम की ना कह्या करो। थोड़ी सी बात होंदे ही सुणाण लाग ज्यो, यो कौन सा मतलब होया? दो घड़ी प्यार तै भी बोल लिया करो। हाय। आए के हो था? लुगाई कह्या करे न्यू, मर्द माणस नी। आए मैं न्यू कहूँ हूँ, अक तन्ने ना अपणा बरगा कर लिया मैं। मेरा बरगा किस तरियां कर दिया? और के, कि मेरी बात होगी, पड़ोसी मन्ने आके बतावेगी, हैं? जिस तरीका तू बतावै, उसे तरीका तो मन्ने कह दिया है। न्यू बता, और किसने बताऊंगी मैं? कोई बात चाल है, कोई बात सुणो तो तेरे आगे नहीं बताऊं तो किसने बताऊं? घर में तो तू रह गया इब। अरे वा माँ भी है ना, अपणा घर जाके इस तरह बैठी सै, जणू घर की कोई चिंता ए कोनी। फिर के बात होगी? घर चाल रहा है नी यो? घर दो घड़ी रह आओगी वा। अरे घर करा चाल रहा है, आधी तो फालतू पर तो इसका ताला लग गया सै। बस रहण दे, मैं न्यू कहूँ, पीछे नहीं पड़्या करा न्यू। सिर्फ गोबर गेड़न गई थी। आई मेरे पाछे, कोनी जाऊं। थोड़ी ना आया करे यार। कोनी जांदी मैं, तू ए गेड़ आया कर, मेरा बरगा तो हो रहा है। हाँ, मन्ने क्यों काम कोनी करणा के, मेरा बरगा हो रहा है तू, बोला फालतू, मार दिया ना, आधा खाली जागा। ठीक है तो खा ली रोटी तने? खा ली रोटी मन्ने, खा ले तन, तू खुआ ये टुकड़े। तेरे मुंह में देऊं? पो के गई थी नी? बताऊं के? सब दिन लड़न ते सिवा ये कोई ताला काम। आग लगा ले, खोल ले इसने। खोल लूंगी। इब तो इतनी दूर तो आई हूँ, थक गई मैं, दो घड़ी आराम कर ले। पड़ोसी सोचेंगे यार, देख ये लोग लुगाई। फिर पड़ोसी तो न्यूए जलेंगे, न्यूए देखेंगे। आप आई संभालना नी। ए ताई, के देखण आ रही है तू? आप आला घर दिखदा नी। मैं न्यू कहूँ हूँ, क्यों आड़ै खूंड बजवावै सै तू? तने करे यो काम, जिसका ताला नी लावे, तो मन्ने बोलणा कोनी पड़े किसे गेले। खोल ले तो ही बिजन बता दिए तेरे ते। हाँ। अरे अगर बाजार में जाके हो किमे लेणा हो तो बता दिए। हाँ, ल्याणा है। के लेणा बता? वो पाइया की दाल लिए ये, बेसन लिए ये, अर चावल लिए ये। के बनाओगी? बना लेंगे, किमे तो बनाऊंगी, तने ही खुआऊंगी, नहीं तो है कोनी, कल्ली खाऊंगी मैं। ले आऊंगा तो कीड़ी चढ़ गई मेरे तो। बैठा है क्यों कीड़ी पे? अरे इसकी दवाई भी ले आइए, वो चाक चुक सा लगा देंगे, कीड़ी बंद हो जाएगी। जमा ए बिघन तार दिया इनने तो। फिंगर, ये गाणे गाणे तो कर दे बंद और अपनी रांड ने समझा ले, काबू में कोनी के तेरे वा। तो मैं कौन सा गाना गा दिया, मैंने के कर दिया उसने, न्यू तो बता। लाग रहा है गुणगुणान ने, और तेरा जमींदारा का हाल सै के? क्यों, के हो गया, के दिक्कत सै? दिक्कत तो सारी ये सै, खेत में जा रहा था, कित जा रहा था? खेत में गया था पहले तो, फिर रलदू धोरै जाके आया था एक बार, उसते काम था थोड़ा सा। क्यों, रलदू धोरै तेरी माँ रांड मर गई थी के, उसने रोण जा रहा था के? माँ, हंस ते बोल ले, गाल का काम सै, डिडाण लाग रही बिना काम। फिर गाल ही कमाई खाऊं हूँ मैं। कमाई तो कोन खांदे, फिर कोई सुनेगा, के सोचेगा, इन घरां माँ बेटे का भी जुद बाजे है। तो सुने जाएंगे, म्हारे तो घर में काम ही यो सै, बोलूं भी ना, चुप रहूं, छिड़के मर जाऊं भीतर। माँ, कुण कहे कि तू भीतर पड़ी रहा कर, मैं न्यू कहूँ हांड फिर, बढ़िया है, हाड गोडे चालेंगे। ये उसने के कह दिया तो तेरे ते, न्यू बता दे ना। भीतर सूती सै महारानी जची, काम का हाथ कोन लगांदी। तो वो मेरे ते बतावै थी, उसकी आसंग ना है, जिब ना लगांदी काम का। तेरे ते बता भी दी, क्यों आपे नलवाई जागी वा बाड़ी, इतना खर्चा लगा रख्या, के कोन लग गया उस पे? तो माँ तड़के चल जावां खेत में, के जरूरी सै आज जाना? तो फिर न्यू कर लिए, आज का नाम का तड़के खा लिए, आज टाल कर दियो। तो माँ या बात तो आराम तै उसते भी कह सके थी, मेरे ते भी समझा सके थी आराम से, इस खातर जूत बजाने की जरूरत थी माँ? भाई मेरे पे तो अड़के बोल्या कोन जा, मेरी तो बोली ऐसी सै, और मेरी ए बोली में थमने न्यू लागे सै, तो टाल कर दिया करो मन्ने बोलण की। माँ, हम न्यू कोन कहंदे, तू गलत बोलण लाग रही है, बस थोड़ी ऊंची आवाज ना है ना, थोड़ी नीचे राख लिया कर बस। ना, ना, इस माँ की नीची आवाज ना तो कदे होई अर ना होवे। थम के सोचो हो, माँ ने ऊंचा बोल के ना दबा लूंगा? न्यू ना दबे माँ की बोली, माँ की बोली तो न्यू ए रहेगी। माँ, मैं कित ऊंचा बोल्या हूँ, मैं तो जमा आराम तै बोलण रहा हूँ, कति स्लो। और भी नीचे आवाज कर ले, समझ गया? फिर तन्ने सुणे कोन गी? क्यों, कानां में डाट आ रही मेरे? देख, सुना, मैं बोल्या नहीं। मैं तेरा एक मारूंगी, और था खैंच के ना करे पैंट पैंट। हाँ, तो यह तो बात मैं कहूँ था। के कह था? भाई देख, आराम तै बोलूं, सुणै कोनी कित भी नै। अच्छा, न्यू बता। के करण गया था उसके धोरै? रलदू धोरै? हाँ, रलदू धोरै। वो एक भैंस लेणी का था। न्यू बोल्या भाई, तन्नै थोड़ा बहुत ज्ञान सै, तम भैंस भैंस राखो हो। मन्नै उसकी भैंस तो जेर खाण गया था, भैंस लेण गया था। शर्म ना आंदी तन्नै जमा ए? माँ, जेर का तो बेरा कोनी, जे वो भैंस ले आवैगा ना, तो खीस जरूर खा ल्यावांगे। हाँ, तन्नै देगा उनका भर जावै थोड़े सै, हो रे वहाँ खा खा के काटड़े बरगे। तो माँ, वो तो काम करै अर कमावै अर तो अच्छा फिर तू क्यों हांड्या करै उसके गेल गू खाता? तो माँ, यार दोस्त सै मेरा वो, वो भी तो मेरा काम बड़ गया यार, उन यारां ले जाके ना तन्नै बाड़ी का नड़ा करवा ले ना, पाणी लगवा ले ना, खाळ बनवा ले ना। तो माँ, क्यों कटवाए थे ना उनने अपने? हाँ, कटवाए थे, सारे रेपर तै कटवाए थे, म्हारा बातां। हाँ, तो भरोटे तो बंधवाए थे कम तै कम, अर कटवाए थे जिब भी, घरां ट्राली न्यू आगी थी के? उन्नै समझा दिए, मेरे स्यामी वा बात नहीं करै, बस फालतू नहीं बोलना चाहती मैं। तेरे तै तो पूरा गाम डरै सै, वह के म्हारै डरदे मूत लिकड़ै तेरे आगै तो। गाम डरदा होगा, बहू डरै कोनी, मन्नै इतना बेरा सै। अर जिस दिन मेरे हाथ तलै आगी, उस दिन न्यू सोच लियो रे, कोई उठेगी उड़ै तै तो उठै कोनी। माँ, कोई ना, हलीमे तै काम ले, मैं समझा दूंगा। जो बात सै ना, ताम मेरे ते बता दो, मैं उसते कह दूंगा, वो उसे ढाल कर लेगी। ये नई नवेली ना आ रही, घर में बेरा ही ना, अक या इसी सै, डरै ही कोनी, इतना भी खौफ कोनी। Our new कोनी, जिस दिन मेरे हाथ में आया अर उसे दिन बैठ दे ही दिया उनकै, भोभरा फूटता ही दिखेगा। हाँ माँ, वो तो म्हारै भी याद सै, बालकपण में म्हारै धर दिया करदी। सै ना याद? सै। अर ना याद हो तो ल्याई भी दिखाऊं। माँ, छोटा बालक को रह रहा मैं। फेर बड़ा हो गया तो मेरा नाम का तो छोटा ही है। क्यों, तू कड़िया काट गया इब? ए माँ, कड़िया तो तू उड़न लाग रही सै, इतनी कहण लाग रही सै, बेरा ए कोनी के सौदा हो रहा है, के बेरा तेरे मत आई रहो है के। के बोल्या? अपनी माँ नै के बोल्या? सौदा? के बोल्या? सौदा को बोल्या? माँ, मैंने सुनी। माँ, मैंने कोई मत आई रहो, न्यू बोल्या हूँ माँ। माता, माता कोनी, मैं थारे में माता बना दूं, मैं सोच लिया बात। तो ठीक सै माँ, मैं कह दूंगा, तो कहण तो लाग रहा हूँ। तो खुलाई सा नहीं भी क्या है? शाम नै के पीवेगा? तो माँ, बता, मैं रलदू का था हूँ, इब नहीं रहूंगा मैं। जा रलदू का ही खाइए रोटी भी। जा, उरै कोई जगह कोनी तेरी, जा भाज ले। माँ, मान जा ना, तू क्यों छो मारी बिना का? दांत ना पाड़ै, साले का मुंह पर मारूं, खैंच के ना बकवास करता हो ना। सिर मत दिया, मारी मुंह पर मारेगी माँ। के पाड़ै दांतां नै, जरा दांत काट दे, माँ चुप हो जाएगी। माँ चुप होणा है हम कोनी। माँ, तू देख, गुस्से में बोल रहा है ना, सही बोल रहा है, सही बात कहूँ मैं। तू गुस्से में रहा कर, बढ़िया से खींच के लिया कर, कि मैं काम लगी रहूंगी। अतः मेरे धरे ना, उस तरह दो चार धरे दे तू, और बढ़िया हो जाएगा। तू के सोचै है? तेरी माँ नै मारी कोनी? आछी तोड़ी है कुणिया कै तलै, हाड्डी पासळी एक बणा दी। कुटकरी? हाँ, कुटकरी। जाके पूछ ले उसका हालचाल, के ज्ञान सै के ना सै। ये जितनी पड़ी पड़ी खाट में ससकै सै। तन्ने मेरी क्लास लगा दी, भीतर जांदी उसकी सुननी पड़ेगी। हाँ, पाट्या बेरा, पाट्या बेरा। पाट्या, मैं तो मजाक कम को था, तू उससे पहले। तो फिर धरया जान, तन्नू बेरा तेरी माँ तो इतनी देर खड़्या कोनी रहा जान। खड़्या, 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 जणै यो सीएम का बेटा सै, तो के बात है? कौन सो देते हैं गोड्डे में दर्द सै तो डॉक्टर कै दिखा लो, तेरे डॉक्टर की इलाज कोनी। हमने करा के मेरे गोड्डे खत्म तो 24 घंटे कुत्ते की ढाल भुकवाए जाओ मन्ने। तो मैं उसतो तो मुंह खराब हो, दांत खराब हो, जुबान खराब हो, गोड्डे उसतो के लेना देना होता? अच्छा, सारे दिन हंडाए जाओ, ओडो ओडो बालक हो रहे हो थम ही। खेत में काम का न्यू बिना बेरा पाटा है, क्यूकर काम बन गया? तो मैं ओडो अरे, थमने बतानी पड़ेगी भी। तो मैं थामिन ज्ञान सै, म्हारे तो ज्यादा खेती कर रखी है, हैं? तो अरे, तो म्हारे गेल जाओगे जिबे तो सीखोगे। तो मैं खेत में तो आया था, राह में रुक गया उसको धोरै, थामने तो मुकदमा बना दिया। झूठ बोला है ना, के का था? अक मैं रलदू धोरै गया था। मैं न्यू कहूँ था, खेत में तो आया था, राह में रलदू धोरै चल गया था माँ। और देख के आया था, इब तो इतना घास भी ना है, जितना बाड़ी में आप सोचण लाग रहे हैं। ऐसा स्प्रे कर देवांगे डंगा का, वो फूक जाएगा। अच्छा, ठीक सै। और वो बदलू क्या घना चल जिए, बता दिए इतना बात। वो तो सही खत्म आदमी। तो बदलू कै कोन जांदा मैं, रलदू कै जाके अगर हाँ, तो रलदू अर बदलू ओड़े तो सै। तो वहाँ उनकी बैठक मान लिया, हमेशा हमेशा, लेकिन मैं जाऊँ रलदू धोरै हूँ, उनका तो देखता भी ना हूँ, मन्ने बेरा है किसे से। मन्ने बेरा सै, बैठा तो तू रलदू कै सै, और देखा बदलू कानी सै। हाँ। के देखूं उनका नी, वो बूढ़ा खांसी जाओ बैठक में बैठा। हाँ, तो उनकी खांसी देखा सै, न्यू देखा यो किस में खांसै है, और मेरी माँ और बाप बूढ़े हो जाएंगे जिद क्यूकर खांसेंगे। माँ, तो के ब्याह ब्याह लगा रखी है? किमे कोनी माँ, तो फिर लखण ले ले किमे, बुढ़ापा में काम आओगा, हम तो मर जावांगे, हम उम्र भर ना बैठे रहां। तो पहले तो भगवान हमने ठा ले माँ, या बात ना कहा कर। माँ बाप ने किस्मत तो मिल्या कर ना। क्यों को आओ मेरे तक किमे किमे की सी बस। तो के कह दिया माँ ऐसा? जिक्र मैं तो छोड़ रखा है, तो हमें बेरा कोनी बात का पता बना दो। ताई भरपो धोरै मत चल जिए, एन चुगलखोरां की चुगलखोर सै वा, कदे ना मेरी बात बतांदी हो, तेरी माँ न्यू, तेरी माँ न्यू। वा तो सत्संगण लुगाई सै, वा तो हैं? हाय पूनम, के करण लाग रही सै? आजा बैठ जा। के मैं नए कपड़े धोए थे, समेटे हैं इन्हें। के बैठ जा, जमा जीणा हराम कर राख्या सै। क्यों, क्या हो गया? क्यों के, वा चंपा मिली थी मन्ने। फिर के कह थी? बेबे, बड़ाई करे थी अपनी सासू की। मेरी सासू मन्ने नू राखे, हाथां पर राखे। इब नू कह मेरे चार पांच सूट सिमवाए सै। ये कति खून फूक्या उसकी बात सुन सुन के ने। तेरा तो खून फूक्या सै, अर आड़े बेरा है के होया है? इब के कर दिया उस बूढ़ी ने? वही रोज का काम। अच्छे मारे हैं माँ ने मेरे। अब नू बेरा, अब मेरे सुबह रात तन्ने बेरा था ना, उल्टी लाग रही है, तबीयत खराब है, पर फिर भी नू कहवै खेत में क्यां तै ना आई। ए, अरे उसने तो ये चीज फंडे लागेगी। मन्ने फंड करे सही है। मन्ने कही, मखा जीजी पूजा जा तो रही है। मैं कहा, तू क्यां तै ना करती, तन्ने तो बहाना दिखे है, घाम निकले उस दिन तू खेत में कोनी जावे। इस बूढ़ी ने तो जमा खून फूक दिया। बेबे छोड़ ना, सच्ची में मेरी आस कोन्या, मैं तो नू सोचूं हूँ, कल हॉस्पिटल जा आऊँ, एक बार चेकअप करवा आऊँ, के बेरा। ए, यो फोन और बाज गया, उस बुढ़ी ने सुन गया ना, कट जा। बाजण दे ना, अपना आप देखेंगे। कट गया, नू कह देगी, ये बतलाए जा सै अपनी माँ गैल, कूणा में लुक लुक के ने। परसों मेरी माँ का फोन कोनी आया था, इतनी सुनाई मेरे। अरे बेबे, ना आवे फोन, जब भी तो कहवे या बात। के बताऊं मैं ये? उस तै किस तरह भी ना जित्या जावे। थोड़ी बहुत नू भी कह दे ना, माँ के करण लाग रही सै, म्हारी के गलती सै इसमें इतनी तो भी। सारी गलती अपनी है बेबे, जो आप ब्याह करके इस घर में आए। और अपने लोग, वे भी कोई काम के कोनी, सुणदे कोनी अगले। कुछ कोनी कहवे। उनकी तो माँ सै, बाबू सै, उनके सामने तो बोल ही ना सके। हम सां, हम पत्थर सां, म्हारे मार ल्यो, पीट ल्यो, हमने सुना दो, म्हारे कुछ फर्क ना पड़े। काल खेत में भी मेरे इसा जोर का थप्पड़ मारया, सारे पड़ोसी देखे थे खेत के। माँ ने, और कौन? कति शर्म ना बात के थी, मैंने दाती धर दी नीचे, मैं बोली, "माँ, पानी पी के आऊँ सूं।" उसे बात पे नू बोली, "काम में के करया सै तने, इबे तू पानी भाण लग गया तने इतने।" बेबे, मतलब घर में मारे वो ठीक सै, कम से कम पड़ोसी तो तमाशा ना देखे, और नू खेत के मांय नू तो अच्छा कोनी लागे। बेइज्जती कर दे सै, ठीक सै, अभी अपने पे दाब राखे है, उरे चाले है माँ की, बाहर तो कम से कम सूधी बन के रह ले, दिखा दे भी ठीक राखे उसने। अपना रंग तो दिखावेगी, कितना दिन लोग छुपा कर रखेगी, और सबने बेरा, किसने ना बेरा, आस पड़ोस की सब कहवे है इसका बारे में। ए बेबे, इसा जी करे मर जा, इस नरक तै अच्छी तो। कई बार मैं भी पहले सोची थी, अक ले अपने घर चली जाऊं, पर जान कोनी देवे ना। वैड़े फिर घर का के सामने मीठी बन जावे, घर का नू सोचे, अक बेबे, सासू बहू में थोड़ी बहुत बातचीत तो हो जाया करे, नू लड़ाई करके घर में ना आया करे। थोड़ी बहुत, आड़े रोज की रामायण होवे सै, वा कोनी दिखदी, अर बतावां भी किसने, फिर नू सोचेंगे माँ बाप म्हारी बेटी दुख पा रही सै के। यही बात सोच के तो बेबे मैं कोनी बताती, मैं बेफालतू में माँ दुखी होवेगी। खैर, ये सब तो नू चलता रहेगा। एक काम कर देगी मेरा? बोल, के करना सै? माँ तै ना बताइए, मैं कल हॉस्पिटल जा आऊँ, तू बस घर का काम संभाल लिए। जै माँ ने के काम पड़ा दिख गया ना, तन्ने बेरा है फिर। तू एक काम करिए, खेत का बहाना लाके फिर जाइए। मैं कह दूंगी, माँ घर का काम मैं कर लूंगी, और खेत का पूनम कर लेगी, और तू ओड़े के ओड़े लिकड़ जाइए घंटा में जाके ना हॉस्पिटल में, और फिर भरोटी लेके सीधी आ जाइए। हाँ, नू कर लूंगी। और माँ ने ना भेज दिए, कदे वो गैल गैल खेत में पहुंच ले। ए बेबे, मैं तो कोनी भेजूंगी, और जब अपने आप चली गई तो मैं कुकर रोकूंगी उसने। तन्ने बेरा सै ना उसके दिमाग का। देखांगे, भगवान के ऊपर छोड़ा, जो होगा देखा जाएगा। पर डॉक्टर कै तो जाना पड़ेगा बेबे, कई दिन हो गए तकलीफ होता। तू आड़े तै सवेरे लिकड़ लिए, नू कह दे, माँ, मैं खेत का काम अपने आप कर आऊंगी बस, पूरा मैं रोक लूंगी। नू कह दूंगी, ताई, संतोष ताई बुलावे थी, नू कहवे थी। ठीक। कह दूंगी कि मैं बहाना मार दूंगी, जाओगी तो नहीं, घणी है, 420 सै, नू सोच लेगी, ये पाछे तै किमे कांड करेगी। ठीक सै बेबे, कदे आ जावे ना, देख ले, कुछ काम तो ना बच रहा है ना? किम्मे कोनी, मैं तो उसे की बाट देखूं सूं, फिर चाह बनाऊंगी, और नहीं तो पहला बना के पी ल्यां, तमने पिए कुकर, पिए। बेबे, माँ आ गई, जा, जे भीतर ना आ गई ना, देख लेगी। तू ये समेट दे, हाँ, और मैं रसोई में। तावली सी चाय दे दी माँ ने। ए माँ कोन थी वा, उए कुहाड़ बाजे था। डरा ही दिया, मैं तो सोची माँ आ गई। मेरी तो दूजणी ए छूट गई, मैंने सोचा ये बंद है, फिर रोला ही करेगी। इसा डर लाग गया सच्ची में, जना भूत का लाग गया करे। भूत का? अरे, भूत भी डरै है इस माँ तै तो। ये सारी पड़ोसन नू कहवे सै, तामे कुकर झेल रही सो इसने। अपणा कर्मां में लिख्या है बेबे, के करां, रो ल्यां, झीक ल्यां, लास्ट में रहणा इसे घर में, सब कुछ झेलणा है अड़े। नू बोली, इसके स्यामी तम जवाब दे दिया करो। के जवाब देवां ए, मेरा तो ऊँ ए। जवाब दे दो, सीधा मुंह पे थप्पड़ टिकेगा उल्टा। जवाब दे के तो देख कदे। पर चल, पहलां थप्पड़ मारया करदी री, तो डंडी भी मारण लागी। अरे इनके बेटे, ये तो किमे ना कहवै। इनका आगे मैं हजार बार झीक ली। अर कम से कम माँ ने थोड़ा बहुत समझा दो। बहू हां इस घर की, नौकरानी कोन्या। सारी हाण तो काम करां अर ऊपर तै पिटां फिर। नू कहवेंगे, माँ जिस तरह कहवे ना, उस तरह काम करया करो। तो थारी ए गलती सै, तम माँ का कह्या कोन मानो, जब ए मार खाण के काम करो। ले बता, के कह्या कोन मानां? कोई भी काम माँ करे घर का, सारा काम आपां दोनों करां, घर का भी, खेत का भी, पर बेरा ना किस चीज का गुस्सा आया रहवै है माँ ने तो 24 घंटा। करण लाग रही है काम, चौधर करण लाग रही इस घर में, और के चाहिए इसने? के हाल हो गया? ये प्लाट आले ना बनावे और ना बेचे। फिर पहली कोन दिखा थी के? तन्ने देखड़ा के बड़या है? तू क्यां खातर आई थी? क्यां खातर? तन्ने देख दिया, ये तू चांद का टुकड़ा सै। ए भगवान। देखिए, क्या हो रहा सै। अच्छा, यो तो मैं देखण लाग रहा था। अरे वो मिस्त्री ताई कही कह ली और सोमबीर ताई भी कही थी, मखा भाई इनके लपाई मरवा दे, बारिश हो ना तो सारा पाणी भीतर ने मरे सै, लेकिन ना, बाबू ही करवा दे सब किमे। एक बात बता ना। हाँ। इस घर का आग लगाण ने खड़े हो रहे हो के? इसी तो तेरी औलाद है, अरे शायद है। अच्छा। हाँ। इबे बेरा पाट्या मन्ने तो। हाँ? के आग लगा दी? के आग लगा दी? हाँ। घर तै तैं लिकड़े ना, तेरी औलाद लिकड़े ना। वो जमींदार आपे घर ने आ जाएगा के टाली भर भर के ना। फिर कपास की बाट देखे है, कपास हमारा 100 मण होवे किल्ले की, 100 मण की बाट देखी जा। घर तै लिकड़े कोनी बाबू बेटा। देख स्याणी, मन्ने ना कहा कर। तो किसने कहूँ? सारी उम्र कमा लिया ना मैं, बराबर के हो रहे हैं, ब्याह दी, ब्याह दी और मन्ने न्यू कहा करे, हाँ। बूढ़ा आदमी पहली चाले ना जिद औलाद चाल्या करे, जिद बूढ़ा ए घर में जड़ बताणी बैठा रहे, तो औलाद क्यों चालेगी? ठीक है, कह दी तन्ने। कह दी मन्ने तो। ओड़े बैठ जाया करो होक्का भर के खेत में, चार आदमी और भी आवे, खेत की रुखाली होवे, माणस के धोरे माणस आवे। अड़े हंडी जा टक भिड़ांदा, कदे निन्ना गोडे मारे, कदे निन्ना मारे। मेरे गोड्यां में दर्द रहे सै, घणी फालतू फालतू लप लप ना बोलण लाग रहा। किते ना राहत पड़ रही तेरे गोड्यां में, ठीक सै? अच्छा, तन्ने ना दिखदी, मन्ने बेरा मेरा दर्द हो रहा है शरीर में। और 3 किलोमीटर मेरे तै कोन जाया पैदल। 2.5 सेर सवेरे पहली खा ले, तड़कै पहली तन्ने चाहिए गिच चूरमा, चूरमा बिना तो तेरे रोटी हजम ना होवे। तू पिछंदर है के? के? तू भी घटे है। मेरा तो बीपी लो रहवे सै और कदे हाई रहवे सै। चोपड़ी होड़ी रोटी भी कोनी खांदी। थारे घेट में तारूं सूं। पहला घणा खाई, जाप्यां में 20-20 किलो दिया करदी मेरी माँ। ओहो, हाँ। जापा का रड़क रहा है तेरा तो। गच गच नू दिया करदी, टपकदा हलवा। मन को नाम ना चलाई थी फालतू नी, ना चलो दूंगी अड़े बैठ के मैं। ओ तेरी के खा ली भाई इस लुगाई ने, शर्म नहीं आंदी इस लुगाई ने, किम्मे भोंकी जा। मैं तो बेशरम सूं, तू बेशरम सै के? ए माँ, के सै? भाई, डांट ले इसने, डांट ले इसने, डांट ले इसने, रेल कल्याण ने। अड़े आ जो ओड़े चाय बे, चाय बे लाए। भाई, सारा रोला खेत पर सै। खेत में जाके संभाल ल्यो, पाणी लगा ल्यो, बाड़ी संभाल ल्यो, कोई रोला कोनी। अच्छा, बोल। एक बात बता माँ। एक कोनी, चार पूछ ले। तै नहीं बताओगी तो हमने के बेरा पाटे? अरे कोनी बेरा, यो बुढ़ंगड़ कोन लिकड़ के जा खेत में, घर में बैठा रह सै कुत्ते की ढाल। अरे मेरा दुख सै। सारी उम्र काम करया मेरे बाबू ने। मेरा दुख सै, और कोई बीमारी कोनी, मैं दिखना नहीं चाहिए इसने। वा है ना, ना तो पूजा जा खेत में, ना जा पूनम। क्यों भाई, मन्ने काले चाब राखे सै, तड़के पहली मैं खेत में लिकड़ूं, सारा घर का धंधा करके लिकड़ूं। क्यों? मेरी काठ की देही सै, अक लोह की देही सै मेरी? तेरे ताई किसने कही तू खेत में जा? अच्छा, ये तो आपे कर लेंगे। ये करे कोनी, और मैं जाऊं कोनी, फिर वो खेत तो न्यूए रह गया। एक बात बता माँ, काल आली लुगाई और आज आली लुगाई, इनमें के के फर्क सै तन्ने भी बेरा अर हमने भी बेरा है। तो चाहूं नहीं हूं मैं। तो सारे काम करया करदी, हैं? 4-4 कोस पर पाणी भर के ल्याया करदी। आज आली बात भरवा ले ना, तो घर में नलके लाग रहे, घर में होदी खोद राखी सै। तो चाहूं मैं न्यू सूं, पहलड़ियां ने के दो बरखा चाहिए था, इब आलियां ने क्यां तै कोन चाहिए, क्यां तै जमा ए ऐश लगा रखी उनकै, राजगद्दी दे दी लोगां ने। हाँ, पहलड़ी के लुगाई कोन थी, उनका जी कोन था। बाबू आंदे तो मेरी माँ लाग जा है, बोले, "मेरी बहू आई है, तू किमे काम ना करिए।" हाँ। अरे फालतू ना बोले। सिर पे बिठा ले हैं। देख तो सिर पे बिठा ले हैं, और फिर भिन्ने दो भिन्ने टप्या पाछे, फिर वो सिर पर तारणी औखी हो जा है। अरे म्हारले टेम में, सुन मेरी बात, रोज चूरमा घिट्या करती दोनों टेम, तेरी दादी दिया करती गच करके मेरे आगे। अरे रहण दे रे। हाँ, इन्हें के मिला बेचारियां ने? लीला रे हो हो। ओहो। रोज चाउमीन, बर्गर, पिज्जे आवे सै, ले भी दिखा दूंगी। हाँ, उन माड़ंगे तै लगा रखी है डब्बे की, खा खा के ने, और वो भी लुकमा। चाल, दिखाऊंगी तन्ने, ओड़े ही पड़े हैं, मैं तो आज देखे हैं। एक बात बता माँ, थारा टेम था जब तो हमें बिस्कुट खाया करदी, बाहर की बण्या करदी। पांड बांध के रखे, पांड। दिखाऊंगी, थारा माथा मारूंगी। हाँ, तो उस टाइम पे चाउमीन बर्गर था के? वो देख ले, वो देख, सबूत सै। ए भगवान। ये देख ले, इतने पिज्जे बर्गर खा सै ये, आग को लगा के देही बड़ी पड़ी सै जमा। तो मैं खा सूं के, मन्ने क्यों कहण लाग रही सै तू? थारे बहू खावे सै, और हमने सूखे टिक्कड़ मिल्या करते। है, तू नाट कोन सकेगी। ना, मैं बाहर चले जाऊं, रे बाबू भी बाहर चले जा, मैं लेके दूं के बे? ठीक सै, तो हमने कोनी बेरा, मन्ने बेरा। मेरी माँ ने एक बात कह दी तो इसने गुस्सा आ गया। भाई, बात तो ठीक है। गुस्सा कोनी आया, सबूत। हूँ तो। सबूत दिखाऊंगी, कितने पैसे खर्च हुए भाई इनमें। ये देख। देख, यो उठा के लाई और सबूत है भाई, ना तो तेरा बाप ने बेरा पाटा है, ना तन्ने बेरा पाटा है। ये के सै, ये के सै? अरे तो ये क्यों के सै? इन्हें क्यों खंडाण ला रही है? मंगा ली बालक सै एक आधी, फिर कोई बात नहीं। ये बालक कर करके ना रोटियां तै पेट भरेगा, चाउमीन बर्गर तै पेट ना भरे। अरे हम भी तो किसे की जामेड़ी होंगी, म्हारे भी तो माँ बाप थे, हमने भी फिर जाणा होता, चार दिन कोन छोड़ी। अरे महीने महीने बैठ जा हैं। तो एक काम कर, सांस लेगी, तू भी मंगा लिया, गट लिया, तू भी गेल ली। मन्ने तो यो अच्छा ए कोन लगा ढंग का। एक काम करते हैं, तू गेला चाल, उनका घेटी में गूठा दे दे, फिर ठीक रह जाएगा। हाँ। काम इसा क्यों करो, आगे घेटी में गूठा देणा, अपणा काम कर लो। हाँ, और जो हम खाया करते वो खाओ। तीसरे दिन घरां फोन मिला के बैठ जा, म्हारे गेल तो नू मारा है, म्हारे तो नू कर रहे हैं। बता कित बड़ा दे, बड़ा तो बड़ा है। भाई, जाण के बकवास आवे सै। म्हारे की तरियां तेरा बाप के सूधा दिखे, यो सूधा कोनी, यो न्यू ड्राम ना हो रहा। ए भगवान। सवेरे लाग्या करता के टेम जागण ने, रात हो जाया करती, मार खांदी खांदी सो जाया करती, तड़के ने रोंदी रोंदी उठ्या करती। इब किते लिकड़ जाऊं मैं घर ते, नू कह देना, मर जा किते कुओं पेड़। अपणे करतूतां ने क्यों बचाण लाग रहा, बतांदा क्यों ना अपणी औलाद? अरे वो जमाना इसा था, हमने बेरा था। जमाना तो बणा रख्या था हमने। आजकल आलियां के आगे बोलो, दूसरा दिन थाणा दिखा दे और हथकड़ी घलवा दे। क्यों बोलना हमने? हाँ, फिर बोलो ना। बस ये बोलेंगे। ये तो घर में थाणा सै। करे वो खवै ने ऊपर नीचे, देख रखे खवै नीचे ने ऊपर। भाई ले जा। मेरे तो एक बात समझ में कोनी आंदी बाबू, मेरी माँ म्हारे ती सलाह दे है, अक डरावे सै। एक बार तो नू कह दे मार दे कोनी, वा सलाह दे दी, फिर दूसरी बार डरा दे है, बोले 1 मिनट में थाना में करवा देंगे। मेरे समझ से बाहर है भाई इसके दिमाग की बात। सुन गया, सारी उम्र होगी, मन्ने तो 40 साल हो गए, इसका दिमाग समझ में नहीं आया मेरे तो। दिमाग की बात या सै, मिस्त्री ने बुला के लिपाई करवा दे। चमासा का ये टेम है, सारा पाणी भीतर मारा सै और बार बार छाया ना बण्या करे। ना, आड़े मांडे देण आया था, हैं? देण आया होगा, मन्ने के बेरा, उन्हें सेंधा होगा। नुए कहूं था माँ, मिस्त्री ने बुला के सोमबीर ताई कही थी मैंने। तो किसने कहा था? एकला ही भीत का गेला बतला था के? ए माँ, आराम तै बोल ले, वा देखिए मेरे ताई पारो सामी देखण लाग। अरे पारो का तो काम सै देखण का, देख ले बेबे, देख ले, तन्ने भी स्वाद आवे सै। सोमबीर भाई, देख ले, 20 एक पीपे रेती गिरवा के, हाँ। और दो कट्टे सीमेंट के लिया भाई। पीप्यां का गया टेम है, बग्गी में आओगी रेती, अर रोड़ी, अर सीमेंट के कट्टे, पीपा, पीपा। अरे बेटे, हाँ तो सही कच्ची भांग पागी। नशा एक नंबर का बनागा, पूरे हो गए। हाँ तो भांग के पकौड़े भी खा जाना, तो भी मजा आ जा सही। फिर घर ले जा कोन सकते, मजबूरी है। बेटे रे, खुश हो जा बाबा आज। न्यू कहा तू मेरा चेला है। अरे ओ उस्तरा। अरे हाँ राहुल भाई। कसूता काम हुआ है तेरा तो, के करण लाग रहा है यो? अरे भाई, के करूँ था, गांव वाला मंदिर में बैठा है ना बाबा, उसने कही थी, बोला भांग पीनी है, भोला का प्रसाद पीनी है। अरे तो देख आराम तै, तोड़ेगा पौधा, नुकसान करेगा बिना काम। हाँ, अच्छा, मैं मतलब ये खांचा में धस जाऊं कि मैं दिक्कत नहीं है। और तो यो भांग का पौधा तोड़ कर यार, तू कितना नुकसान हुआ रे? नुकसान तो यो सही, ठीक सै, उल्टी बात सही है। अरे भोला का प्रसाद बताया करे। अरे भोला का प्रसाद होया करे फिर। फिर के? वो जब होया करे सामण सामण में, अच्छी बात ना होंदी है, नुकसान करया करे हो। अरे तो भाई बारिश हो रही सै, काचे पत्ते आ रहे सै सही, एक नंबर का नशा बणागा इस तरह। वह थम के किसे की मानो हो, मैं न्यू कहूँ अच्छी बात ना रविंद्र, ये रहण दे। ठीक सै, अगर तन्ने किमे धर्म पुण्य करना है ना, घर तै दूध ले जा, घी ले जा। देख, दूध भी ले जाया करां, घी भी, लेकिन बाबा न्यू कहा है, भांग का नशा करूंगा मैं, वो भोला का प्रसाद है, वो ही लूंगा मैं। सुन, हाँ। भांग का नशा कोई हो, तू अपने हाथ क्यों पाप करण लाग रहा, धर्म कमा ले। तो पाप के होता यार, जी प्रसाद देनु था, पतासे बांडे कोई, वो प्रसाद हो है, बूंदी बांडे वो प्रसाद हो है, उस तरह यो भी प्रसाद दे सै। मैं न्यू कहूँ हूँ, जिसी माँ उसी औलाद, थोड़ा बहुत तो। भाई देख, माँ तै नहीं पूछेगा छोटी सी बात पे, ठीक सै, तेरा जी करे तो बोल लिया कर, नहीं अपनी दोस्ती वैसे कट्टी मार ले। कट्टी तो सही, कट्टी तो सही। इस तरह के काम करे, फिर तो मैं तेरे तै आगे बोलने की टाल कर दूंगा। और तो के जुल्म कर दिया, न्यू बता। मैं भी भगवान दोस्त नु कहा करूँगा कि भाई, मतलब सही इस तरह कई मेरे यार दोस्त, मैं कहा करूँ, मैं कहा एक जिगरी है मेरा उस्तरा। अरे भाई, तो उस्तरा कह ले, चाहे रविंद्र कह ले, कोई दिक्कत ना है, ठीक सै। इतना देख, नाम भी मेरा बिगाड़न लग रहा तू पूरे गांव में, उस्तरा है, उस्तरा है। तड़के न्यू कह दे, तलवार सै, ब्लेड सै, के कर लूंगा तेरा, तेरी जीभ काट लूंगा मैं। मैं तो प्यार तै कहूँ उस तरह तन्नै। हाँ, प्यार तै। नाई आले सारे थे यार, मन्नै बना दे तू। के बात सै, बता आगे। मैं न्यू कहूँ हूँ, कोई फायदा कोनी ले जाणे का, ठीक सै। अर जो तेरे तै बताई सै, छोटा भाई मान के ना मेरी बात मानता हो तो मान ले भाई। भाई, तेरी मान लूंगा, तू मन्नै खुल के समझा यार, मेरे समझ में ना आई, तू अड़स पड़स बात करण लाग रहा है यार। पड़स कोनी बात करता, मैं न्यू कहूँ हूँ, हाँ। तू अपने हाथ धर्म कमाणा है ना तन्नै, हाँ। तो और भी घणे तरीके होया करै। यो है नुकसान, पापी करया करै ये काम। पापी करया करै? हाँ। तो यार, ये तो अपणे गांव के घणे टिंगर करै हैं। तो गलत है ना। नशा है ना, नशा, नशा तो निरे आदमी बणन लाग रहे हैं। कोई दारू पियो है, कोई सुल्फा पियो है, कोई किमे, मतलब इस तरह कई चीजें चल रही है ना। तो इस नशे तै दोनों का प्रसाद हो गया तो। अरे प्रसाद कोनी होंदा, प्रसाद तो चढ़ाया जाया करै, शिव जी भोला का प्रसाद सै हो। हाँ। ठीक सै, तो न्यू थोड़ी ना, थाम भी शिव जी भोले हो, थाम भी पियोगे इसनै। तो शिव जी भोला क्यों पिया करता फिर? ओ भाई, इतना तो मन्नै ज्ञान सै कोनी, पर मैं न्यू कहूँ, यो गलत सै। ये तो सिर्फ जो शिव जी का जो व्रत है शिवरात्रि का, ठीक सै, जब उस पर चढ़ाया जाए शिवलिंग पर। ये पत्ते? हाँ। तो इसको न्यू मसल मसल के जो बण्या करै? वे तो नशा करै हैं यार। अच्छा, यो सिद्ध है फिर? मन्नै तो दारू कौन सेती? दारू सिद्ध है भाई, लिवर नै खराब कर गांजे देता। गुंजे चल रहे हैं। ओ भाई, ये देखिए तो बहुत खतरनाक सै। हाँ, तो फिर उनने जिसा सै यो भी। सच्ची है? हाँ, एक दिन तू पी के देख ले, जो तन्नै नहीं घुमा दे तो। ना यार, मैं तो कोन पीऊँ भाई, देख, फिर तू ठीक सै, थारे घर यो पियोगा ना तो पागल भी हो जाया करै, ठीक है? इस तरह? हाँ। भाई, मैं तो जहर का हाथ ना लाऊं पछे। ठीक सै, ये हाथ और धो लिए साबण के गेली, नहा लिए ढंग तै। अगर तेरे कपड़े में लाग रहे हैं ना जब भी, ठीक सै, बाहर के बाहर काढ कर धुआ लिए भाभी पे। अच्छा, इतना खतरनाक सा हो यो। जितना असर मान ले वो सुल्फे गांजे करै, उतना असर यो करेगा शरीर पे। तो वो ही तो कहण लाग रहा हूँ तेरे तै रविंद्र, पर तू मानता है कोनी किसे की। तू मान गया यार तू, ठीक सै, मैं पछे भाई यो काम कोन करदा। हाँ, तो यो काम करै ना। बाबा नै कह दूंगा, भाई बाबा, तो रोटी खाणी तो घर तै रोटी पका के ल्या दूंगा, वा खा लिए। हाँ। और उस ताईं कोनी, जो अपणे यार दोस्त और सैं ना, जो नशे पत्ते में पड़ रहे हैं, उन ताईं भी समझावांगे, भाई नशा दूर रहना चाहिए इंसान नै। घर खाऊ है नशा, ये ठेके पे जाएगा इंसान। नशा ना स्वास्थ्य के लिए हानिकारक सै। भाई, कत्ते हानिकारक सै। ठीक सै, बड़े बड़े मतलब दीवारां पे भी लिखे रहे हैं, लिखे रहे हैं ना। लिखे रहे हैं भाई। फिर? और सही। हाँ, तू भी वो काम करण लाग रहा है। श्यामलाल टिंगर पिया करदा भाई, दारू। फिर? और जुआ खेला करदा। उसके फेफड़े गल रहे थे ना। फेफड़े गल गए और इतना खर्चा ला लिया, उनके किल्ले ताईं बिक लिए हैं और वो ठीक कोनी होण मारा। डॉक्टर नै जवाब दे रखा है। पैड़िया तू चल पड़ेगा ना, तो सीधी सी बात सै, मतलब किल्ले किल्ले कोनी, घर तो थारा ही बिक जाएगा। सही बात है भाई। ठीक सै, आज तू ले लेके जा सै, हाँ। कल तू पीऊ भी का। सही कहा बाबा, कई बार कह ले मेरे ताईं, रे देख ले टेस्ट करके, कद तक जन्नत में पहुंच जाओगा। लगा लेवे तो भगवान सै भाई, मतलब बाबे पियो कोई दिक्कत कोनी, ठीक सै, वो तो उनकी मतलब श्रद्धा सै वहाँ भाई, वो तो बैठे रहे एक जगह, ठीक सै, वे तो न्यू लगा ले, भगवान तो आओ कोनी, वे भगवान के अवतार हुए हैं। तो वह भगवान है, इंसान है, शरीर तो उन्हें मिल रहा है। तो शरीर तो मिल रहा है ना। हाँ, तो फिर जब वो और सारा ज्ञान दे दे हैं, भाई, मोह माया तै दूर रहो, तो न्यू भी कह सकै नशा पत्ता दूर रहो। हाँ, तो वही चीज है ना। है ना? ठीक है, कुछ समझ जा है, कुछ कोन समझा। इस तरह मन्नै कही तो तेरै बेरा कोन समझ में आई। भाई, समझ में आ गई। मैं तो ये पेड़ है ना, पाड़ के फेंकूंगा आड़े तै। ठीक सै भाई, यो भलाई का काम होगा। ये हाँ, यो तो भलाई का काम है, पर कितना कितना पाड़ देगा? ठीक सै, ये तो और भी किते पाऊंगे तन्नै। सही कहे भाई। ठीक सै, कितना कितना वो कर देगा तू? अब तो अपणे पास एक इलाज सै। दुनिया में जने ये पौधे हैं नशा आले, ये दुकान सै, मेरी बात सुन ले। मेरा जितना ही सर्कल सै ना, कम तै कम भी न्यू लगा ले, 500 यार दोस्त तो सै मेरे। हाँ। ठीक सै, बीड़ी सिगरेट उनमें एक दो ना पींदे, लगभग सारे पीवैं। मेरे तै भी कहवैं हैं, अक राहुल ले, एंजॉय कर ले, न्यू कर ले। और उस पर तो लिखा है ऑलरेडी कि भाई धूम्रपान से कैंसर होता है, ये जानलेवा है, और फिर भी लोग पी लें यार, समझ में कोनी आंदी मेरे। तो देख। इतने बेवकूफ किस तरह हैं लोग दुनिया वाले? मतलब कंपनी खुद या चीज कहवै है, लिखा है। और फिर भी देख ले, फिर भी मतलब मानते कोनी। हाँ, देख घर तै पी रहे हैं, बीमारी लेण लाग रहे हैं। और न्यू कोनी भाई, जिस तरह कोई दारू पीवै सै, मतलब देसी दारू की बोतल 100 रुपए की आवै है, अरे 100 रुपए की घरां मिठाई ले जाओ, बाळकां खातर फ्रूट ले जाओ, और किमे ले जाओ, कम से कम न्याल तो हो जाएंगे घर के। नहीं लेके जाएंगे, हाँ। लेकिन जो नुकसान की चीज है ना, वो पहला जाएगी घर में। बिल्कुल जाएगी भाई। भाई, या बात तो आप ही है ना, हर एक इंसान नै समझावांगे जो भी नशा करै है। ये मन्नै तेरे तै कह दी है, हाँ। ठीक सै, तू आगे तीन आदमियां नै कहिए, और उन तीन आदमियां नै कही, उन आगे तीन नै कहेंगे, वे तीन आदमी आगे कहेंगे। ओ भाई, सलमान खान नै डट जा, जय हो फिल्म कोन बनाणी आपां नै, आपां नै एक मैसेज देणा है, ठीक सै, वो तू दिखा दे, चलो। खान कोनी, मैं तो राहुल सैनी सूं। हाँ, वो तो बेरा सै मन्नै बूंद गया, तू डट जा अगर कोई आ तो। ठीक सै, तेरे तै बात बता दी है मन्नै, और आगे तेरा काम जाणै अर तू जाणै। भाई, एक काम करां, आप दोनों मिलके बताओ सारां नै, जो भी मैं लगा ना, नशा दूर रहा करो भाई, ठीक सै? तो अपणा गैली एक जणा तो और चाहिए, तीन तो चाहिए, उसनै अमीन नै ले लेंगे गैली। हाँ, अमीन आ जाए, अमीन भी सूधा छोरा है, देख, एक आध बार बीड़ी घूंट मार ली है, फिर आप जैसे समझावांगे ना। समझावांगे, हाँ। क्योंकि न्यू लगा ले, अगर आप मिलजुल के चालांगे ना, हाँ। समझावांगे लोगां नै तो अच्छा, समझाएंगे। एक चीज और बता भाई। तू समझ गया ना? मैं कति समझ गया भाई। तो अपनी बात अमीन भी समझेगा। समझेगा। और अपने तीन की बात, तीन आदमी आगे भी है, हाँ। फिर आगे। अच्छा, एक चीज और रह गई मेरी, हाँ। क्लियर कर मन्नै, होक्का वाला के सिस्टम हो है? होक्का तो वो न्यू लगा ले, उसमें तीन आत्माएं, के कहा करे वो, तीन आत्माएं का वास होता है ना? हाँ, हाँ, पानी, अग्नि, मतलब, अग्नि, हाँ, वायु, पानी, के कहा करे वो। हाँ, हाँ। ठीक है, लेकिन नुकसान तो वो भी करे भाई। नुकसान ये न्यू बता दे, जिस तरह आपां होक्का पीवां, हाँ, हाँ। पूरा पीले पीले जम जाए ना। तो इसका मतलब धुम्मा भीतर जा है, अपने फेफड़ा पे जम जाए है भाई। सबके में। तो इसका मतलब भाई, यो भी जानलेवा है। मतलब इन चीजां से दूर रहो। हाँ, चलो ठीक सै भाई, आजा, एक बात पे है ना, अभी ठंडा पी के आवांगे। ठंडा भी नुकसान करे। अच्छा रे। तो ठीक। सिर्फ वो चीजें हैं, मतलब फलूदा, फलूदा खा लो। हाँ। ठीक सै, अपणा घर ना और कुछ। एक काम करांगे, अपणे यार दोस्त है ना संदीप, हाँ। वो है ना नींबू पानी की रेहड़ी लगावै है, नींबू पानी पीवांगे, के गंडा जूस पी के आवांगे, ये चीज तो फायदेमंद है ना। बढ़िया कती। हाँ, तो वैसे ही पीवांगे। केले खाओ, ये बस नशा दूर भाई, फ्रूट खावांगे, हाँ। और अपने भाई राम के नाम लेवांगे। सारे गिल्ले हो गए, इसी बरसात आई है। मैं तो बटोड़ा भी कोन धरया, के करूँ, कड़े तै ल्याऊँ सुक्के, चाट धरना जरूरी, फोड़ फोड़ के धरनी पड़ेगी इनने, जब कोई काम चलेगा। क्यों बंडै है अपणा आप? के करूँ बेबे, न्यू बता, सारे गिल्ले हो गए गोसे, कित तै ल्याऊँ इब? थारे कानी सुक्के सै के, एक छावड़ा दे द्यो, फिर दे दूंगी तमने। ए बेबे, सुक्के गोसे तो घणे ही सै, पर मैं दे ना सकूं, तन्नै बेरा है ना मेरी सासू का। तम डरो क्यों हो इतनी? पहले तो न्यू बता दे, जमा डरपोक हो रही हो दोनों की दोनों। डरपोक वाली कोई सी बात कोन्या, और न्यू कहा करे, घर में जब बड़ा बूढ़ा हो ना, तो बहुआं नै अपनी चौधर ना करनी चाहिए। रहण दे, दिनां सर सारा किमे बदल्या करे, अर तम जिसी आई थी उसी की उसी हो। कम से कम आपके हक पै तो बोल सको, थोड़ा घणा लेण देण तो करया करो। बेबे, जब घर में बड़ा बूढ़ा रहा, तो म्हाने लेण देण करने की कित जरूरत सै? अपना आप संभाल रही घर नै। बूढ़ा बुडेरा तो म्हारे घर में भी है, मेरी सासू भी है, कदी इतनी भी नी, कीड़ी का भी खुड़का कोनी होण दे घर में। जमा न्यू आराम तै, प्रेम तै रहवां सारे के सारे। हाँ, तो हम भी तो तीनों सास बहू प्यार तै रहवां। हाँ, म्हारे घर में कौन सी लड़ाई होवै है? सही बात के। काल क्यां का कुत्तक बाज रहा था, न्यू बता दे नी। इब क्यों मुंह नीचे नै करे? बेरा कोनी, सारा गाम जाणे था हमने। कोई बात ना, न्यू तो कहा करे ना, घर में दो कासण रहेगा तो बाजेगा तो सही, छोटी मोटी बात तो सबकी होवे है। फिर लुकोवे क्यां खातर है तू? न्यू कह दे भी बेबे इस बात पर रोला माच रहा था, हमने के बेरा कोनी, सारी हाण ओड़ के टिपां, फिर न्यू है, तेरी सासू तै खामखा ही मुंह लागणा पड़े, इस बात खातर थारे घर नै कोनी आंदे। फायदा भी के है, पड़ोसी पड़ोसियां के औरां चले जावां। सही है जीजी, तन्नै तो बेरा है उसका चिढ़ाला, तेरे से किमे छानै तो है कोनी जो तेरे तै छुपाऊं। हाँ, आजकल सारी पढ़ी लिखी है, थारे इसी बुद्धि कोनी के खोपड़ा में? जीजी, के करां, किमे बोलते ही सीधा मुंह पर रैपटा मारे सै, बता। तो थारे हाथ बंध रहे हैं। अच्छा लगे के सासू नू। एक बात कहूँ, एक ना एक दिन सामना करना पड़ेगा, चाहे आज कर ले, चाहे तड़कै कर ले। क्यों बेइज्जती कराओ रोज की? अड़ोस पड़ोस में के इज्जत है थारी? जीजी, सामना जब करे जब आदमी काबू का हो। अरे म्हारा लोग तो उनकी बात माने है, माँ का कति पल्ला का बंध्या रहे है, जो माँ ने कह दी वा ठीक, लोह की लकीर है उनके खातर वा बात है। आदमी नी, लुगाई का मुट्ठी में होवे, जी करे उस तरियां चला ले। अर तम कुछ भी ना कर सको, डूब के मर जाओ, कति ए काम की कोनी। ठीक सै बेबे, कोई बात ना, मैं न्यू कहवै थी, मैं तो न्यू पूछण आई थी, अगर दो चार सूट सीम देगी के? अरे मैंने मेरी सासू ना बताइए, सीम के चुपचाप मेरे ते दे दी। हाँ, बड़ी टेलरनी लगा ली, मैं तो कविता धोरै सिमाऊं, अर तू मेरे धोरै हुड ठा के आगी। भूल गई के? बांगे वाले टांके लाणे आवे, फिर ना कह दिए, मैं तो खुद ही उस कन जाऊं। ए बेबे, तू सिमा दे। जे तू मन्ने दे दिए सूट, मैं दे दूंगी आगे। हाँ, मन्ने बेरा था ना, तो तू सारे गांव की भायली बना रखी है तन्ने। फिर बेबे, किसे कने जावां आवां नी, जदे लिहाज बने। थारा के है, तम तो मेरे सिवा किसे गेला बोलो ही कोनी। ए, तन्ने भी जब बोल लिया सै, अपना खेत क्यार में निकलता बड़ता मिल जावे तू। कुड़ुम्बा के सो, जद करके बोलो सो, भी बेरा ऐसा रह कोनी, आए जाए में ना, नी क्यां की बोलण दे तेरी सासू। बेबे, के करे जावे, बड़ा बूढ़ा ने कुछ कहा भी तो ना जावे। देख बेबे, मेरी माने नी, तू घुट घुट के क्यों मरो तम? दोनों पढ़ी लिखी हो, समझदार हो, एक ना एक दिन आगा लेना पड़ेगा। चाहे इब ले ल्यो, चाहे फिर ले लियो। सच में बेबे, इतनी बुरी है ना मेरी सासू, मतलब कोई। देख, एक बात बताऊं तने, ज्यादा नहीं कर सके नी, तो तू सिर बांध के बैठ जा, वा पेट का बहाना लेके बैठ जा। रहने दे, सच्ची में, मतलब बहाना लगाने की जरूरत ना थी, सच्ची में पेट दर्द हो रहा, उल्टी लागण लाग रही और सीधा रैपटा मारे है। कुछ ना मारे, धमकी दे दे, कह दे थाना में दे दूंगी, वीडियो बना के इसी दिखाऊंगी आगे जाके, जेल में भीतर बैठी देखेगी, फिर तेरा हाथ लगा देनी, तो मना कह दी। या काम तो तने बढ़िया बता दिया, फिर मेरे काबू में तो आ जाएगी ना नू? काबू? तू हाथ की बात करा, बोल दिया ना डरेगी वा। एक बार यो काम करके देख। मैंने ये चीज सुनी तो थी, अक नू लुगाई दहेज का केस लगा दिया करे। तू न्यू कह दिए, तू तो मेरा थप्पड़ मारे, इतने केस लुआऊंगी दहेज का, मारा पिटाई का, और के रखे के ठोक दिए तो और बात। अरे बेबे, जे सच्ची में मैं ही फंस गई तो उल्टी उन केस में। क्या पढ़ रही है तू? 10। ज्ञान कोनी तने? 8 पढ़ रही हूँ मैं, तेरे तो ज्यादा ज्ञान ले रही हूँ। सब किमे भूल गई मैं तो इस सासरा में आके। क्यों भूले? तड़के याने श्याने भी हो गए। होण देवेगी जब ना, डॉक्टर के तो जाण कोन दे। तने बेरा है, दो बालक खराब हो लिए मेरे, डॉक्टर जाण के भरोसे। जाण ही कोन देवे, नु कहवे, नु खा लिया होगा तने उल्टा सीधा। और इब भी मैंने तो नु लगा था कि ठीक है, तो पाप कमाए जा और आगे चले जा, तने सेधेगा और किसी ने ना। और यो काम करके देख, फिर मने बता दिए के कहवे थी चंपा। ठीक सै, डरे ना, कोई बात हो नी तो मने बता दिए, मैं तेरे गेल हूँ। बेबे, जै या काम बन असल में तो थाना में जाने की जरूरत ही कोनी पड़ती। कहे तो इसी डरेगी, भाजी भाजी फिरेगी। अजे जाना पड़ गया तो मैं चलूंगी तेरे गेल, तेरी बेबे है तेरे गेल। सच में? हाँ, सच में। न्यू डर डर के थोड़ी तो रहने दूंगी तने मैं। क्यों घुट घुट के जीवे? के कोनी करदी ताम? सारा तो घर का करो, सारा खेत का करो, बावली रह रही हो ताम तो, जो इस जमाना में अब बावली बावली बात करो। इतना तो कोई अपना भी ना करे। तने बेरा सै, मैंने अपने घर कई बार फोन कर लिया, पर माँ बाबू या बात कह के टाल दे सै, अक ब्याह दी थी आधी, अपने घर ने संभालो भाई, क्यूकर भी संभालो। और तू बिल्कुल इस तरह रहे जैसे मेरी सागी बाहण हो। देख बेबे, मन्ने दुख आवे, मैं न्यू कोनी चाहती भी तेरी सासू का सामना हो जाओ ताम। ठीक है, बड़ी लुगाई है, चौधर करो, पर टेम की, ठीक है, लेना देना करो टेम का। न्यू कोनी बहुआं पर हाथ ठा लिया, किमे कह दिया ना, हक है थारा, ब्याह की ल्या रखी हो, कोई नौकरानी को ल्या रखी। जा, कई देर होगी नी तो उरे आ लेगी, चल जा। पर सुन, मैं सूट लेके आऊंगी, खेत में आऊंगी ना जब, चुपचाप गेर आइए मेरी सूट, ठीक है? गेर आऊंगी, दे जाऊंगी, फारिग? हाँ। और वो काम कर दिए जांदे। ठीक सै। ठीक है। समझा तो दी, बेरा नी समझ में आवगी कोनी। ले, करूँ तो भला ही हूँ, फिर आजकल भला का जमाना तो कोनी, मिले तो बुराई हैगी। न्यू बेरा पाटा गा नी किसने सिखाई थी, मेरा ही नाम आणा है। चलो इनका घर तो सुधरेगा, और तो देखी जानी। आले पड़े हैं, के करूँ इनका। बस सोना और खाना, और कोई मतलब है कोनी। के बात, कोई काम कोनी? क्यां पैदा हो रही है इसी? अक नहाण खाण नै सै किमे कोनी? घेर का काम करके आई थी। क्यों झूठ बोले सै? घेर में तै खड़ी सूं मैं इबे। तो बाड़े में ना वो डाला पड़ गया था और वो ठा के ना सारा गोबर ला के आई हूँ। हाँ, इब नोहरे का नाम ले दिया, जणा सासू रांड ओड़े गड़े थी, अरे इब बाड़े का नाम लेगा दिया। पहले गई थी नोहरे में, फिर गई थी बाड़े में, सारे काम देख के आ रही हूँ मैं। न्यू कह दे ना, आँख कोनी खुली, सो गई थी रोटी खा के। झूठ बोलने का पैसा ले रखा है के? अक तेरा ब्याह दिया झूठ है। ना माँ, मेरे सिर में दर्द हो रहा था, ज्यांतै मारी लेट गई मैं। ले मैं बोचूंगी, मैं तेरा सिर बोचूंगी। माँ। तो सिर बोचू मेरे, आराम हो जाएगा तेरे। एक कहे मेरा उल्टी लागे सै, एक कहे मेरा सिर में दर्द हो रहा है। बहने भी तो सब रो, जो जच जा किसे का है। तो माँ, न्यू क्यां नै करे तू? ये लाल होठ कर लिए, किते जाण की तैयारी है के? आ कोई देखणिया आओगा तने? फिर माँ, ओढ़ी पहरी बहू सुथरी लागे, हाँ। कोई आज नू कह देता हमें तो नू ए रहो हो जणे। सही कही तने, ओढ़ी पहरी बहू सुथरी लागे। तो इसका मतलब यो कोनी अक वा बहू काम ना करे, वो शीशे में कोनी जड़वाण की हो, वो काम करण खातर हो सै, और काम करण खातर ल्याई जा सै। बुढ़ापा में न्यू हो कि भाई म्हारी सेवा हो, सेवा क्यां नै, हम तो दूना दुख हो रहा है। तो माँ, काम तो करण लाग रही, और के करां इब? काम कोनी करदी, तू लोगां की सीख माने है। और न्यू बता, वा चंपा क्यां तै आई थी? मन्ने सारी बेरा पाट गया था। के सै कपड़ी नू नू लाग रही थी, टक पटक, टक पटक करण में। कद आई थी माँ, मेरे धोरै कोनी आई वा। स्याणी ना बणे, थप्पड़ मारया ना तो चूल्हा का मैं सिर चाल जाएगा। समझ गई? साची साची बता दे, के कहो थी वा? माँ, वा तो नू कहो थी, ओड़े सूट साट सीमणे दे राखे थे उसने, मेरी गैल चाल पड़ेगी के। मैं नाट गई थी माँ। अच्छा, तू घर तै बाहर जाओगी, काम तो थारे पे बणा ए कोनी, लोगां के हांडोगी तम दख दख करदी। ना, ना, मैं नाट गई थी। शर्म कोनी आंदी तने? नाटी कोनी थी, तने हाँ भरी थी अक मेरी सासू रांड जल्लाद सै, मैं क्यूकर जाऊं? तने तो मैं बदनाम करी थी। ना माँ। तू नू बता दे, के सीख के आई थी अपने बाप कै तै? तन्ने रोटी पाणी भी ना आवै थी टेम की, न्यू खड़ी ऊँटनी की ऊँटनी आ रही थी तै। शर्म कर थोड़ी बहुत, कद लखणा होगा थमने? थारे घर में दो बटेऊ आ जाए तो रोटी पो के नहीं खुआ सकती थमी। बस चाउमीन, चावल, ये बनवा ल्यो कितने, ये तो खा ल्यो थम कपड़ कपड़। माँ, करण तो लाग रे काम है, सारा काम करूँ हूँ, घर का भी, बाहर का भी, खेत का भी। मेरे उघड़ गए, मेरे। हाँ, ओए, खेत का जाके रोटी धर दे ड्योला के ऊपर। आ ड्योला तै तळै उतर के नू कोन देखै अक किन्नै रोटी गुड़ी है कि ना गुड़ी सै। फिर क्या कहेंगी, हम तो मेरे बाप कै गई ए कोनी थी, पापां की परी थी ये, फिर पापां की परी, ये म्हारे सिर में मार दी। फिर माँ, तू इतनी कहण लाग रही, और कौन काम करके जा सै? घर का काम तो हम ए करां सां, दूसरे तो नहीं करके जा है। दूसरा कोई कोनी करदा, मान ली, तै घर का काम करे। इस तै ना डरे, एक ए जगह बुड़का भरेगी या, सारी जगह तो कोनी खावै तने। और फिर के तू इसकी भरे ओड़े बुड़का खत्म हो है, और ब्याह ल्याऊंगी सुथरी सी। माँ, तू किसी बात बहुआं का तोड़ा कोनी। न्यू कहा करें, बहू मर जा, पैर की जुत्ती टूट जा, तीसरा दिन और पहर ले, न्यू फिर हम। किसी बात करण री माँ, किसी बात करण री, पकड़ के पल्लू पर बैठ गई, जणू नई नवेली नार आई सै। माँ, एक बेटी के बाप तै पूछ के देखो ना, छाती पाड़ के तो ब्याह है, और तन्ने बस या छोटी सी बात लागे है। तेरे बाप ने नया काम करया है, तेरे बाप की छाती पाटी थी और तो किसी की पाटी ए कोनी। छाती भी पाट्या कर रखी है बापां की, हमने तो बेरा ए कोन था, आज बेरा पाट्या है। पूजा के बाप की छाती पाटी थी, पूजा ब्याही जिद, इसा कह दिया था, एक चुंदड़े में आई थी। फिर माँ। हम तो चौधरी, म्हारा किम्मे कोनी, गरीब। हाँ, गरीब तो सो, काम का लखण तो दिया हो, यो क्यों कूड़ा मेरा माथा में मार दिया? कुरड़ी का धन है। तो बस माँ, इब कितना कहोगी? सारे दिन धंधा फूकां तो भी सुणन ना मिले। धंधा फूको, धंधा फूको तो मैं कहूँ ए तो कोनी, इसा काम करया करो, जब मैं बोलण तै पहले ही चुप रहूं, फिर चुप तो मैं रहण तो कोन दो। कितनी चुप रहूं बता मैं, मन्ने तो बोलना पड़ा हार के, अर ना बोलूं तो मैं करूं के? के बात है, कीड़े चाल रहे तेरे पैरां में, हैं? न्यू न्यू लाग रही जिद की न्यू न्यू मारण ने, के बात, के चाल रहा है? दिखाइए। किम्मे कोनी माँ। तो फिर तो के? अर जड़ में बैठ गई। शर्म आवै तन्ने, शर्म आवै तन्ने किमे, हैं? सासू के जड़ में बैठा कर, नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे। बोली, बोली। ऊंची आवाज में बात ना करे, नीची आवाज में बात कर। लोगों ने ना सुना, ना बेरा ना, मरोड़ दूंगी ना। दर्द, दर्द ए तो कोनी होंदा। दो चार बार थारा नू तसल्ली कर दूंगी ना, जिद अकल ठिकाणा आ जाएगी, यो निकाब उतर जाएगा थारा। ठीक सै। अर लोगां ने के कहो, ओ हो हो, बहू बहुत आ रही है भाई, कमेरी बहू, जम्माए भाज भाज के काम करे, बाहर ने तो नू हांडेंगी फद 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 फद, अर घर ने जणे इनके कीड़े पड़ रहे हैं, अर मैं कुड़मड़ावै सै। तो माँ, और कुकर काम करां, तू बता दे। नू कहवे ना, नू काम करना सै, नू ए करण लाग रही, तो भी मारी जा सै सारी हाणा। ठोकर मारी ना तो जी लिकड़ जाएगा एक ठोकर में, समझ गई? ठीक सै माँ। ठीक सै माँ। गतंग उठा कोनी गा एक भी। जितना कहा जा, उतना कर लो, मन्ने सताओ ना। सारे लाग के ने, सारे एक सो थमी, एक मन्ने छोड़ के। यो घर ए मन्ने संगवा रख्या सै। जब मैं मर जाऊंगी, इस घर में काग उड़ेंगे, काग। ठीक है। हाँ, ठीक है। तू ना अरे, होंदी तो इतने दिन हो गए हमने। है निकर्मी, कद देगी मन्ने पोता पोती, कितने दिन हो गए तन्ने आई ने। अरे भूंड ते ही तो होंदा कोनी, बन रही है बवासा। बहू, बहू पर धब्बा तो धब्बा। या तो भगवान की देन सै माँ, भगवान देवेगा जब होवेगा। भगवान की गलती कोनी इसमें, गलती तेरी है मनहूस, तू कोनी चाहंदी अक इस घर में किलकार होवे, बालक की गूंज सुने, अर या बुढंगड़ अपने पोते ने खिलावे बारणे में बैठ के, अर लोग चारों ओर देखे, अक अपने पोते ने खिलाण लाग रही सै। तन्ने बेरा सै, पोता होण तै दादी का सीना चौड़ा हो सै। माँ, कौन औरत कोन चाहे कि वा माँ ना बने? मैं भी चाहूँ हूँ। तै तो कोनी चाहंदी, तै चाहवे तो के कोनी होवे, जो लुगाई चाहवे तो सब कुछ हो सके है वो। फिर मेरे के हाथ में सै माँ, तन्ने सारी बातां का बेरा है। मैं न्यू कहूँ मेरे स्यामी ना बोले, ना कूणी बिठा दूंगी करतू का मैं। फिर माँ, जुण सी बात सै वा तो बताऊंगी। कदे ना बतावे, ये बताऊ आलू को भीतरी एक मिनट में एक ल्या दूंगी और कट्टा ठाडा कर दूंगी, समझ गई? ये बताऊ, बताऊ। म्हारी तो सारी बात तन्ने कांटे की तरह चुभे है माँ। तब बतावा, कट्टा भर रही, तो आलू ल्या दे ने, रायता बन जा, गर्मी में काम चल जा। माँ, बेशरम किते की। कित की बात कित ले जाण लाग रही सै। घणी बोलण लागी है ना, मार दूं, बिठा दूंगी सच्चे में। ना माँ, तो? मैं काम करूँ हूँ। उठ जाएगी, एक कूणी भी ना उठेगी। जाऊँ हूँ माँ। ना क्या ना जाओ, मेरे सिर पर बैठ जा, बुआ बन के। देख के करे रही सै, पेट बजने की डाले। तो आवे सै पीपणी सी होंदी। सरी। उफ। सारी हाण रोले करी जाए, नू भी कोनी सोच रही कि तेरी भी बेटी है, तेरी बेटी वर्गी है। क्यों है भगवान, रोण क्यों लाग रही है? और के करूँ तो? बस, बस, बस। हाँ, इनने खिलाए जाई। तो म्हारी तो कोई फिक्र कोनी तने। देख, के बात होगी, नहीं तो बताओगी। वा तेरी माँ सारी हाण नू आड़े ने घेटी में गूठा दे रखे हैं। अच्छा, माँ ने किमे कह दिया? तू पागल सै के, तन्ने बेरा माँ का स्वभाव किसा है? किमे कह दिया? थप्पड़ मारण का के तुक बने है? सारी हाण पिटे जा है, नू कोन कर दी तम, तू नू बता एक, मैं काम कोन कर दी के? तो काम करे है कोई ना, फिर किमे काम में कमी हुई जब थप्पड़ मार दिया होगा। और माँ सै आखिर में, आप इनके बालक ए तो सां। मेरे काम में के कमी है? हे भगवान, यो रासा भाई, मैं कमी कोनी बतांदा। देख, माँ ने पाला पोस्या, इतना बड़ा करया, जन्म दिया, एक दो बार छो में आ गई, तो के बड़ी बात है? ठीक कहवे सै, तू अपनी माँ ने क्यों कहोगा? तू तो मेरी ए गलती काढ़ेगा भी मैं ये काम ठीक कोन कर दी। हाँ, तन्ने वो, उसने तन्ने जाम रख्या है ना, जब तू ए मेर लेगा उसकी, और मैं तो बिरानी जाई सूं, वो भी। सही कहा है ना, माणस की दोनों बड़मर हो जा है। ब्याह इसी चीज हो है, घराले की नहीं सुने तो मर गया, माँ की नहीं सुने तो मर गया। माँ तो न्यू कहो है तू जोरू का गुलाम सै, अर या न्यू कहो है तू बेटा का चमचा है। भागवान, कोई बात कोनी, अपने घर की तो बात सै। बेटा का चमचा कोनी, तू तेरी माँ का चमचा सै। अरे किम्मे कह ले सै, माँ का चमचा सूं, बस कह दी ना तन्ने। मन्ने बेरा था, या कहोगी जरूर, मैं जाण बूझ के गलत बोल रहा था, मन्ने बेरा था इसके मन में चल रही है बात। चल रही के थी, जिस दिन तै इस घर में ब्याह ले आई ना, सुख तै मन्ने टुकड़े खाण ने कोन मिले। खाण बैठूं जब भी दांता, सोऊं जब भी, नहाऊं धोऊं, कुछ काम कर लूं, इसकी माँ लड़न ना आए जा सै, बहाने टोए जा है किम्मे तो। देख, पहले तो आंसू पोंछ, ठीक सै, माँ ने कह दिया, माँ की तरफ तै मैं सॉरी मान लूं, हाथ जोड़ूं, कान पकड़ूं। हाँ, तेरे कहण ते वा चुप हो जाएगी, म्हारे ते ही डांटण खातर टाल कर देगी ना। तो के हो गया तो फिर? एक कान तै सुण, दूसरे तै काढ दे। माँ जुबान की कड़वी जरूर है, मन की कति साफ सै। मन की तेरी माँ इतनी साफ सै, के ना पाणी छलके सै जमा। पाणी तो छलकता कोनी, फिर इतना बेरा है कि अपना बुरा कोन चाहती, अपना अच्छा सोचती होगी किमे किमे। अच्छा सोचे ना तो इसा व्यवहार करदी ए कोनी। जमा ना माँ हमने दोनों ने मारण ने राखे सै। तो पांचों आंगली एक सी होया करें के? किसे का स्वभाव बढ़िया हो जाए, किसे का घटिया हो जाए। देख स्याणी, मैं तो देख तेरे प्रति पूरी लॉयल हूँ, जो तू कहो उस ढाल चालूं हूँ ना, फिर न्यू बता, और किस चीज का तन्ने दुख होने दूँ हूँ? जो चीज मांगे है तन्ने अगाऊ ल्याके देण लाग रहा हूँ। ये माँ की तेरी देख भाई थोड़ी कोन बनती, तो कोई बात नहीं, जो माँ कहे उस ढाल कर लिया कर तू। तो इंसान किसे टाइम तो शांत रहे, 24 घंटे खाऊं पाड़ू रही जा है, बता के काम करां, ऊं भी जी कोन लागदा इस घर में। तो एक काम करया कर, माँ बैठी हो जड़ै, उड़ै बैठ्या ना कर, साइड में टल जाया कर। तेरी माँ बैठी हो, उड़ै ना जावां ना, नू कह दे, काम तै लुकदी हांडै है, बता, कित जावां फिर हम? ये भाई अच्छा बिघन है भाई। खेत का कौन करके आवे है? खेत का तो तू करे है। और डांगरां का कौन करे? तू और मैं दोनों करां हां। पूनम भी करवावे, घर का सारा काम हम दोनों मिलके करदी होगी। और तू भी नू कहवे सै, ताम के काम करो सो घर में, किमे काम ए कोन करदी, ले बता। और चल या बात तो ठीक सै, घरां मार लेंदी। इब खेत में जा रही थी परसों परले दिन, खेत में थप्पड़ मारा मेरा, सारे पड़ोसी देखे, बता यो के मतलब होया? ले भाई, ये गलती होगी। परसों मैं रोज वाली भैंस देखण चल गया, गेल तो खसमाना हो गया। हैं? तो कोई ना, ये भूल जा उस बात ने, वो तो जाली बात, जावड़ी बात माटी गेरे। इब आगे नू ए चालदा रहे ना, तो तू अपना हिसाब लगा लिए, मैं अपने घर ना चली जाऊंगी। ओ भगवान, ये जोड़े कुणिया ते हाथ। देख, मन्ने रांडा पेंशन ना बनवानी। देख, तू चल जाएगी ना, फिर मेरे पास के बचेगा? तू ए तो मेरी दुनिया है, तन्ने देख के मैं जीण लाग रहा हूँ। ना, अपनी माँ ने देख के जी लिए, बढ़िया ढाल माँ बेटे रहियो आड़े, मेरा पंडा छोड़ दो, मेरे तै कोन जी जावे नू। स्याणी, या बात ना कहवे। देख, सात वचन भरे थे, सात फेरे लिए थे, जीवांगे सेती अर मरांगे सेती, ठीक सै ना? मैं तो रोज मरूं सूं, तू मरा है एक दिन भी? तू न्यू बता दे, तन्ने दुख तकलीफ हो है, तू के सोचा है, मेरा मन राजी रहंदा होगा? तू कम तै कम रो के दिखा दे आंसू, मैं कितना रोऊं हूँ, भीतरला ना पाट पाट के आवे तेरी आंखें में आंसू, देखूं जिब। जे इसा ए पाट पाट के आंदा ना, तो अपनी माँ ने सुणांदा, उस तै ही कहंदा, इसा व्यवहार क्यों राखे सै इन गेल्यां? तो माँ ने किमे कह दूं ना, सीधे न्यू कह दे के 9 महीने पेट में न्यू रखा था रे, हैं, तेरे ते पाल पोस कितना बड़ा कर दिया, थारा ये दिन दिखाओ। कहण का। तो तुम मैं भी ब्याह ली आ रही होगी। तो कहूँ तो सूं, समझाऊं सूं, फिर कोन मानना माँ? एक बार तो मान जाएगी, हाँ भर लेगी, फिर दूसरे पटे पे चढ़ जाएगी। समझ में कोनी आवे माँ का दिमाग कित पहुंच जावे सै। मन्ने तो एक दिन भी कोन देख्या, सारी हाणा सिर में दर्द होया रहा। अच्छा, न्यू तो देखता गोल पे। किमे कोन खाणा मन्ने। ओ, तन्ने बर्गर पसंद सै, वो ला दूं? कोनी खाणा मन्ने बर्गर। चा बणा ल्या, मेरा सिर दुखे सै, जा। अर तेरी माँ होवे ना, जो ना बणा के लाई, नू कह देगी। बस तो ये वो तो आंसू पूछ दे, चा बणा के ल्याऊं? रहण दे, जा तू चा बणा के ल्या। ए भगवान, माँ का छो मेरे पे ताण लाग रही सै। कोई ना, अदरक गेर के ल्याऊं कि नहीं, के लौंग इलायची गेर के ल्याऊं सेती? देख, सौंफ गेर ल्याइए, लौंग इलायची। इब गर्मी में कौन लौंग इलायची की चा पीऊगा? देख, माँ छो में आवे ना, देख, तू छो में आई, देख, मेरे पे के बीतती होगी स्याणी, थोड़ा तो रहम कर मेरे पे, आखिर मैं तेरा माणस हूँ। ठीक सै, जा। ठीक सै, ले तू इतने इसने खिला ले किट्टू ने, ठीक सै? जा। हूँ तो देख एक बात सै, बिल्ली का हाथ में बिल्ली। इसा यो खसम, अपनी माँ का चमचा, सारी हाणा उसकी गाथा गाए जागा। मैं कहूँ ना, एक भी बात कोन मानदा, नू कह ना, माँ कित कहवे सै तन्ने। हाँ भाई। सारी बात तेरी ठीक सै, पर मैं तो एक चीज और पूछना चाहूँ तेरे तै। हाँ पूछ भाई, दो पूछ। देख, चलो ये अपनी खेत खात आली तो चलो ठीक सै भाई, कोई बात कोनी, धक्का लाग जाया करे, बालक चिलक कर लिया करे, लेकिन घर का ही तो कम से कम देखिए, घर में के चल रहा है, सारा गाम में थू थू हो रही है। हैं? भाई सिल्लू, के बताऊं तन्ने? बताओ तो तू एक और मैं बताऊं। अरे तेरी भाभी है ना या, या कटखानी लुगाई है भाई। एक बात बताऊं, देवर जेठा की तो बात है एक अलग, ये बार है तेरे बहू, बाहर पड़नी मुश्किल हो जाएगी। तो अगले के समझ में तो कोनी आंदी, तू न्यू सोचे समझ आई कोनी। समझ में उस दिन आ जाएगी जिस दिन गेट में तो गाल में धक्के लागेंगे। वो हालात कर रखे हैं भाई, कितने दिन सहन करेंगी? और खूब समझा ली, मैं बुढ़ापा में टूक खाने मुश्किल हो जाए इतने। सुनगी, मैं तो आदमी हूँ, लिकड़ जाए किते, तू कित मरेगी? लेकिन कोन समझ में आवे, बोले जा, तेरे बरगे घणे आओ, देखी जाए मेरे के लिए। मेरे बेटे दोनों रहे बोले। लिकड़ जा, लिकड़ जा कड़े, सेती लेके जानी पड़ेगी, धक्के तेरे भी लागेंगे। वो तो दिखे है भाई, न्यू कहा यार, घर में राड़ हो ने, वो घर कदे बसे नहीं करता। अपने बूढ़े बुजुर्ग खूब कह गए हैं बात, लेकिन करूँ के भाई, न्यू कहे कोई तो मेरा बीपी कम हो जाए है, कोई हाई हो जाए सै, अरे माँ पीछे तेरे तो गोली कोन लागी किमे, हैं? इब तेरा बहू आया पाछे बहुत बीपी हाई रहने लग गया। एक बात बता दूं, ये तेरी चलते अच्छे कोनी होंदी। जो बहू आगे सेती करे ना, जिस दिन बहू ने घर तै काढ दी, उस दिन जो सै दर दर की ठोकर खागा। एक बात बता, मार पिटाई करूं तो बुढ़ापे में लोग थूकेंगे, बराबर के छोरे हो रहे हैं, तो कहते, "बाबू तन्ने के करे?" एक बात बताऊं, मैं तो छोरा ताई समझा ली भाई। लोग थूक के रह लेंगे, लेकिन वा नौबत तो कोनी आओगी घर तै लिकड़ने वाली तो। बात तो तेरी सही है भाई, किमे न किमे इंतजाम तो करना पड़ेगा, ना तो पार पड़ने वाली कोनी दिखे। एक बात बताऊं, इंतजाम करना पड़ेगा, करना पड़ेगा चक्कर में है ना, कदे वो काम ना हो जाए, बोले अब पछताए तो होत क्या जब चिड़िया चुग गई खेत। जब चिड़िया खेत नै चुग जाएंगी, पाछे फिर इंतजाम करी जाइए। तो कोई रास्ता बता दे भाई, तू तो बड़ा स्याणा आदमी है, मेरा तो दिमाग खराब हो रहा। अरे तू आदमी सै, लुगाई कोनी। उन्ने तो लुगाई ए बना दिया भाई मेरे ताई, किमे ना समझती मन्ने। तो ना समझती, फिर लुगाई बनेगा तो फिर आपे, फिर तू के इंतजाम करेगा, किमे इंतजाम कोनी हो। एक दिन सै भाई। एक बात बताऊं, भुगतनी तो वा तन्ने इब भी पड़ रही है, और भुगतनी पाछे भी पड़ेगी। जब धक्के दे के काढ दिए तो भी भुगतनी पड़ेगी। एक दिन टांगा तोड़ दे। अरे कितने मर मरा की तो और बुढ़ापा में जेल हो जाए मेरी। क्या की जेल हो जाएगी? समझ गया, किमे जेल कोनी हो, टांग तोड़ दे, मारे क्यों? पड़ी पड़ी सेकी जाएगी एक महीना खाट में। भाई, मेरे तो ये अत्याचार कोनी हो, के करूं मैं? मेरी तो आत्मा ही कोनी ना। अत्याचार हो ना, तो गाम छोड़ने खातर तैयार हो जा, या बता दूं मैं, मैंने रंग ढंग देख लिया। चाह की कह दूं तो असर ना हो सै। आजकल बहू 24 घंटे आड़ा पड़्या रहे सै, खेत में कोन जा। अरे मैं सारी उम्र खेत में ही कमाए सां, ये बाड़े मेरा वो करेगी। आजकल बहुआं ने बेटी बना के रखे ना, तो घर बस्या रहेगा। और जब बहुआं ने बहू समझण लग गया ना, तो भी घर कोनी बसे। और या तो जो सै बहू के, ये तो कति नौकरानी बना के रख रखी बहू। या तो नुए कोनी समझदी ये बहू आ रही सै। ये तो बहू सूधी है थोड़ी, ना तो देख बिघन होंदी नहीं बाहर कौन लाओ तो आजकल। कितने एक दिन सूधी रहेंगी? हाँ, एक दिन तो भाई वाह बात है, माटी सिर के ऊपर जावेगी। जी, पानी सिर तो ऊपर जा ले है ना, तो जो सै आदमी ने किमें न किमें करना पड़े। और इसका लिया सै अंत। आज होली बात सही कहे भाई सिल्लू, आज बड़का ना जान दे, के तो नुस बड़े और के हुस बड़े भाई, सीधी बात सै, नू पार पड़े कोनी भाई, देख लिया ढंग मन्ने। देख, मन्ने तेरे ते बता, बाकी तू जाने, तेरा काम जाने। जे समझाओगा और रखेगा तो ठीक रहेगा, और ना तो भाई पछताओगा। देख। पछताण तो लाग रहा हूँ भाई, मन्ने कौन से बुरे कर्म करे हैं? सारी उम्र, सारी देखते नहीं होगी, सारी उम्र खेता में कमाया सूं, इब भी हाड गोडे चल रहे हैं तो उतना करूँ हूँ भाई। वा बात तो ठीक सै, वो क्या करना है, बोले चना गेले कौन पिस्या करे। वो मेरी बन रही है भाई। तेरा में बनेगी, करे तो सै वा, लेकिन सेती तने पीसना पड़ेगा। बालकां ने भी खाऊ पाड़ू रखे भाई। बोल, रविंद्र को उस दिन थप्पड़ मार दिए, बोल, अरे नू कौन देखे, यो बराबर का धींग हो रहा, ब्याह रखा। वो क्या करना है, जब बाप की जुत्ती पैर में आण लग जाए ना, तो बेटा कोनी रहंदा, भाई हो जाए है। बुढ़ापा में नस्तर की भाई, सुन गया मेरी बात? ना तो कदे मेरी माँ का आगे चुस्के ना कर दी, वो इसी सुटकी मारा कर दी, इसके कुद्दी भीतर बढ़ा कर दी। तेरी माँ 21 थी इस टाइम। अब तो काबू आ रही थी यार। और ये बहू बेचारी सूधी सै, ये बोलना कोनी। उनका नाजायज फायदा ठाओ है। और वो बात सै, बोले दबे ओड़ा आदमी कितने एक दिन दबा रहेगा? ठीक सै, बैठ तो मैं चाय बनवाऊं। ना, मैं चाय कोनी पींदा। क्यों, 2 मिनट लग गए भाई। अरे 2 मिनट कोनी, चाय गैस बनाओ मेरे। अच्छा। मैं तो सिर्फ नू आया था, मेरी बात सुन, कुण बका सा काम, तड़के जो सै लोग हंसेंगे, वो अच्छी अच्छी होगी, अच्छी बात कोनी, समझा लेगा तो ठीक रहेंगे। तेरी बात तो सही है भाई। होवा तेरे गेले की, लेकिन बेइज्जती म्हारी भी हो है। तो कुणबा तो अलग थोड़ी हो गया भाई। तो जिस करके इस आंगली टूटे तो इसमें भी दर्द हो है। तो मैंने जो कही है ना, बात पे गौर करिए। ठीक है भाई। हाँ। ठीक है। ठीक सै। ठीक है सिल्लू भाई, नू कह रहे सांप लिकड़ जा और लकीर पीटी जाओ, फिर किमें आनी जानी कोनी रहेगी। आज सोमवीर तीन बालकां तै बात करूँ ही हूँ मैं, दिमाग खराब कर दिया इस लुगाई ने, किते का ना छोड़ेगी या, बुढ़ापा में बेरा कित कित जाना पड़ जाएगा। सारे रिश्तेदार और कहने लगे। अरे आजा लिकड़िया बाहर ना, उरे पड़िया रहेगा के? के आया यार? खून तो पीवेगी भाई। अरे किसे बैग टांग रहे हो, कित जाण लाग रहे हो थम? अपने घर जावां सां माँ। फिर घर तो पार पड़ जाएगी, पार तो उरे तै पड़ेगी। तो उरे तो आड़े ना पड़न लाग रही, तू टिकणे ना देंदी इनने। क्यों भाई, काम की तो कहूँ सूं, और के मैं इनका गोली मारू हूँ? एक बात बता माँ, काम करणा इनने करणा, घर बसाणा इनने बसाणा, तन्ने अपने जितने फर्ज थे वो पूरे कर लिए। फेर भी इनका थप्पड़ मारी जा, कदे लठ मार दे है, कदे किमे कर दे है, ये कोई तुक थोड़ी तेरा। नू बता माँ, कदे तन्ने सुत्ती ठावां सां, कोई काम की कहवां तेरे ते, और फेर भी तू चैन ते ना रहण दे हमने। सोमवीर? ना जीजी। रविंद्र, के देखण ला रहे हो? बाबू, जो तू देखण ला रहा है, सही देखण ला रहा है। हम यो घर छोड़ के जाण लाग रहे हैं। हाँ, ठीक सै, माँ बस लेगी एकली आड़े। इन्हें तो औलाद की जरूरत ही ना है ना। औलाद का बहू आ रही है, वो सुहांदी कोनी इनने, न्यू कोनी बेटी बना के राख ले, ना इनकी छाती पे दाल धरनी मानतो। काम तो करणा पड़ेगा भाई, उरे रहेंगी तो। तो करण लाग रे माँ। इतने दिन से मैं नुए कोनी बोलूं, बाहर है, सुन गया? तो फिर न्यू मेरी घेटी पकड़ा तो क्या होगा? अच्छा माँ, एक बात बता, इनकी घेटी भी तो पकड़ा है तू। हाँ। और सही है, तन्ने तो राज करना है, मर जाए पाछे राज करिए इस घर पे। तो काम सिर कहूँ मैं, बेकाम कोनी कहंदी किसे ने। अच्छा माँ। अच्छा ना, मरवा को उतर काम सिर का होगा, हम चल ले, हम छिक लिए माँ तेरे ते। बेटा रुक जा 2 मिनट, एक बात बता। के खा, तेरा आगे का खा है के? आगे ही खाण की बात कोनी। फिर के बात सै नू बता मन्ने। बाबू, मेरी माँ के बताओ थी, ल्या मैं बताऊं। मेरी माँ के कोनी सुहाण है, हम इस घर में रहवां हां। जा तो हम यो घर छोड़ के जावां हां, मेरी माँ रह लेगी एकली। वाही बात सै, मैं इसका आगे कितने ही बीन बजा लियो, उसका समझ में आने नहीं। रुक जा बेटा, 2 मिनट रुक तो जा। एक बात बता, ये बहू तेरा आगे का है? ना तो। फिर क्या कर तू? वो कर रही बकवासबाजी, हैं? मन्ने क्या करे है? बकवास। मन्ने क्या करे है? जान तो मार दूंगा तुझे। हाँ, पहले बता दूं। यो कोई मारण का तरीका है के? दर्द तो है ना तेरे? हाँ, होया है। होया है, होया है। नु इनको है। थप्पड़ मारण की करे, कोनी मारण की कोनी होया करे किमे। ये क्या मतलब होया? ना जाओ फिर, नु जाओगे तो। हाँ तो माँ, तू तो इनका बांगड़ लेके चढ़ा ऊपर है। फिर ठीक है भाई, मेरी गलती होगी। एक बात बता, ये भी इंसान सै, बेटी बनाई राखी ने। ठीक सै, आगे तो बेटी बना के रख लूंगी। रख लेगी? रख लूंगी। माँ। आगे मेरे से सारा गाम में तन्ने माटी पलीत कर राखी म्हारी। बाबू, कुत्ते तुम हमें कदे सीधी कोनी आकर। छुड़वा ले। हम जावांगे। कोनी आवे समझ में। क्यों भाई? बेटा, एक बात बताऊं तमने, मैं हाथ जोड़ूं थारे, और बेटा थारी भी हाथ जोड़ूं मैं। जब सुधर गई तो ठीक सै, ना पहले इसने मारूंगा और मैं जेल में जाऊंगा। क्यों बाबू, किसी बात करे है, क्यों खुद के हाथ खून में रंगे है? मेरी माँ के समझ में आणी होंदी ना तो आ जांदी, इब तो डरदी कह है मेरी माँ। भाई, डरदी कोनी कहंदी, आगी सोमबीर मेरे समझ में बेटा, और थारे ते बेटी माफी मांगू मैं। मन्ने कदे बहू ना समझे थामी, बस मैं तो एक चौधर में पैर धर राख्या था, अब मेरी चौधर होणी चाहिए, इस घर में कोई नहीं बोलना चाहिए। अरे सारी उम्र तेरी चौधर थी, न्यू बता दे ने। तो स्याणा मन्ने छोड़ दिया चौधर, जो मन्ने टूक देंगी ये बहू, वो कूणे में बैठ के खा टूक दे मात्र था ये, इब्बी भी है ना रस्सी जल गई, बळ नहीं गया है। तो आराम तै खड़े बैठी ना, घाल के दे रोटी तेरे ताईं। अरे एक बात और बताऊं माँ, जिस घर में या चौधर नाम की हर बीमारी पैदा होगी, उस घर का नाश होया होया करे। सोमबीर, यो काम आज तै पहले कर देता ना मैं, सही काम हो जाता, लेकिन मैं सबर तै ऊपर जा लिया ना जमा, नू होली जमा नाश हो लिया घर का। लोग उलाहना देने लागे, उन बाले आने लागे, क्यों? उतनी बन रही है। कोई बात अरे कोनी। गाम में एक के लिए किसी के लिए तन्ने रसाई राखी है माँ, सारे के लिए न्यू राखी सै तन्ने। एक माणस बता दे जो तेरे के लिए राजी बोल के खुश हो तो, तेरे दर्शन करके राजी हो तो। ठीक सै भाई, थारा तसल्ली हो जाएगी, मैं भीतर बड़ के फांसी खा लूंगी बस। ठीक सै। माँ, किसी बात करे है? माँ, माँ। मर जाऊं, मर जाऊं, लायक तो मैं बस। क्या था माँ? के करूं तो? ला, आज तो पहला दोस्त करया करती, आज वो ओ बेटे, वो मेरे कोनी रहे। अच्छा, माई रखे तने। कित्ते कोनी जावां माँ, हम थमने छोड़ के। जब मैंने कह दिया एक बार, मेरे समझ में आ गई, मैं कोनी करूँ चौधर। देख लो भाई, तमने देखना है। बाबू, बाबू, हम कित्ते कोनी जावां, हम अपनी माँ कन रहवांगा। माँ, एक बात बताऊं, हमने यो प्लान बनाया था इस घर तै जाण खातर कि माँ का समझ में आ जा कि माँ के कर रही है। बेटा, क्यों बताओ था? ठीक करे थमने यो प्लान बनाया। अरे प्लान में इसकी देही तुड़वा दी थमने। कोई बात, बाबू। कोई बात कोनी, इन देखणिया ने भी समझा दे, मेरी तो देही टूटे गई। जोर की लगी कुड़ी। लगी कुड़ी, सॉरी भाई, मेरे मार बता, बता। भाइयों, सब भाइयों ने राम राम। आपने यह वीडियो देख ली होगी भाई, जो आजकल घर गुंडा हो रहा है, सासू न्यू सोचे मेरी चौधर हो, बहू न्यू सोचे मेरी चौधर हो, तो भाई चौधर के रोलन मिटा दो, सुख शांति तै अपना टाइम पास कर लो, ठीक है ना? इन लड़ाई झगड़ा में किम्मे आनी जानी कोनी। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।